हरि ओम। श्री राधे। ओम, ओम। हरि ओम। श्री राधे। ओम। हरि ओम। श्री राधे। ओम। हरि ओम। श्री राधे। ओम, ओम। प्रथम गुरु जी को वंदना, द्वितीय आद गणेश, तृतीय सिमरूं माँ शारदे, मोरे कंठ करो परवेश। स्वर को देती माँ सरस्वती, मेरे सतगुरु देते ज्ञान। गुरु बिना ज्ञान अज्ञान है, चाहे पूछ लो वेद पुराण। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। बोलो बाल कृष्ण लाल की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, राधा और कृष्ण भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। आइए सभी बड़े भाव से चित्तसार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी षष्ठम दिवस के श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, विप्र जनों के, संत जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने आले वाले तेरे। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। जी सारे लोकी मैनूं पुछदे तेरे सतगुरु प्यारे की लगदे। जी सारे लोकी मैनूं पुछदे तेरे सतगुरु प्यारे की। सभी बड़े भाव से गाएं, श्री राधे। सतगुरु मेरे नैना दी ज्योति। सतगुरु मेरे नैना दी ज्योति। आले वाले मेरे नैना दी ज्योति। आले वाले मेरे नैना दी ज्योति। सेही होनी ए तां सुच्चे मोती। सेही होनी ए तां सुच्चे ने मोती। लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। जी लोकी मैनूं पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। ओ लोकां नूं मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। सतगुरु मेरे दा नाम रसीला। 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 दुखियां दा एह् तां बनेआ वसीला। दुखियां दा ते बनेआ मसीहा। दुनिया दा एह् तां बनेआ वसीला। दुखियां दा ते बनेआ मसीहा। जी लोकी मैनू पुछदे ने की लगदे ने आले वाले तेरे। जी लोकी मैनू पुछदे ने की लगदे ने सतगुरु तेरे। ओ लोकां नू मैं दसदी फिरां एह् सिर दे ताज ने मेरे। ओ लोकां नू मैं दसदी फिरां एह् तां सिर दे ओए ताज ने मेरे। रूप निराला। सतगुरु मेरे दा रूप निराला। सतगुरु मेरे दा रूप निराला। सतगुरु मेरे दा रूप निराला। सुंदर पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे जी सारे लोकी। मैनू पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। ओ सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। सभी बड़े भाव से गाएं। सतगुरु मेरे दी महिमा निराली। सतगुरु मेरे दी महिमा निराली। इस दे बिना कोई जगह ना खाली। इस दे ना कोई जगह है खाली। इस दे बिना कोई जगह ना खाली। उस दे बिना कोई जगह ना खाली। जी सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। जी सारे लोकी मैनू पुछदे की लगदे ने सतगुरु तेरे। ओ दुनिया वालो तंग ना करो ए हिरदे दा ठाकुर मेरा। ओ दुनिया वालो तंग ना करो, ए तां हिरदे दे ठाकुर मेरे। ओ लोकां नू मैं, ओ दुनिया नू मैं दसदी फिरां ए सिर दे ताज ने मेरे। ओ लोकां नू मैं आखदी फिरां, ए तां सिर दे ओए ताज ने मेरे। बोलो शंकर भगवान की जय। श्री लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। हो शेरों वाली माँ, मेरी मेहरों वाली माँ, मेरी शेरों वाली माँ। ओ मेरी मेहरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। ओ मुझे तेरा ही सहारा अम्बे रानी माँ, मुझे तेरा ही सहारा अम्बे रानी माँ। सभी बड़े भाव से गाएं श्री राधे। हरि बोल। ओहो, हरि बोल। सब्जी आ गई जी। ओहो। हरि बोल। राधे, जय हो, जय हो, जय हो। जन्म जन्म का हूँ मैं पापी, धर्म कर्म ना जानो। जन्म जन्म का हूँ मैं पापी, धर्म कर्म ना जानो। जन्म जन्म का हूँ मैं पापी, धर्म कर्म ना जानो। जन्म जन्म का हूँ मैं पापी, धर्म कर्म ना जानो। ज्योति तेरी अब ज्योति तेरी अमर है जगमग, तुमने मैं पहचानो। ज्योति तेरी अमर है जगमग, इसको ना जानो। कि ज्योति तेरी अमर है जगमग, इतना मैं पहचानो। ज्योति तेरी अमर है जगमग, इतना मैं पहचानो। तेरा नाम सदा ध्याना शेरों वाली माँ, तेरा नाम सदा ध्याना शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा ओ शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा ओ अम्बे रानी माँ। श्री राधे। हरि बोल। सभी बड़े भाव से गाएं, जय हो। हरि बोल। हरि बोल। मेरे अवगुण माफ करो माँ, मैं हूँ अवगुणहारा। मेरे अवगुण माफ करो माँ, मैं हूँ अवगुणहारा। मेरे अवगुण माफ करो माँ, मैं हूँ अवगुणहारा। मेरे अवगुण माफ करो माँ, मेरे हारा। चरण कमल का दे दो आसरा, सेवक बनूं तिहारा। चरण कमल का दे दो आसरा, सेवक बनूं तिहारा। तुझे दिल ने पुकारा शेरों वाली माँ, तुझे दिल ने पुकारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। कि शेरों वाली माँ, पहाड़ां वाली माँ, शेरों वाली माँ, पहाड़ों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ, मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। हरि बोल। श्री राधे। जय हो, हरि बोल। माँ बेटे का अमर है नाता, जाने दुनिया सारी। माँ बेटे का अमर है नाता, जाने दुनिया सारी। माँ बेटे का अमर है नाता, जाने दुनिया सारी। माँ बेटे का अमर है नाता, जाने दुनिया सारी। माँ की मूरत ही है सांची, मन में छवि प्यारी। माँ की मूरत ही है सांची, मन में छवि प्यारी। तूने पापियों को तारा शेरों वाली माँ। तूने पापियों को तारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा। शेरों वाली माँ, मुझे तेरा ही, शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही, मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। सच्ची जोत जगाओ मन में, दूर करो अंधियारा। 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 मन की आंखों से मैं देखूं सुंदर द्वार तुम्हारा। मन की आंखों से मैं देखूं सुंदर द्वार तुम्हारा। तेरा नाम सदा प्यारा शेरों वाली माँ, तेरा नाम सदा प्यारा शेरों वाली माँ। तेरा नाम सदा प्यारा पहाड़ों वाली माँ, तेरा नाम सदा प्यारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही, ओ मुझे तेरा ही, ओ मुझे तेरा ही सहारा राधा रानी माँ। मुझे तेरा ही सहारा राधा रानी माँ। ओ मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा पहाड़ों वाली माँ। मुझे तेरा ही सहारा शेरों वाली माँ। तेरा ही सहारा शेरों वाली माँ। बोलो सच्चे दरबार की जय। जयकारा माँ शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। रुसदे ने बच्चे कदे, रुस्सियां ना मावां। रुसदे ने बच्चे कदे, रुस्सियां ना मावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। रुसदे ने बच्चे कदे, रुस्सियां ना मावां। रुसदे ने बच्चे कदे, रुस्सियां ना मावां। रुसदे ने बच्चे कदे, रुस्सियां ना मावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। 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 रुसदे ने बच्चे कदे, रुस्सियां ना मावां। रुसदे ने बच्चे कदे, रुस्सियां ना मावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। दियां सीसां कदें जांदियां भुलाइयां, मां दियां सीसां कदें जांदियां भुलाइयां। भुल्ल होगी बच्चेआं तों होर ना रुलाई मां, भुल्ल होगी बच्चेआं तों होर ना भुलाई मां। मां दियां सीसां कदें जांदियां भुलाइयां, मां दियां सीसां कदें जांदियां भुलाइयां। भुल्ल होगी बच्चेआं तों होर ना रुलाई मां, भुल्ल होगी बच्चेआं तों होर ना रुलाई मां। अंबड़ी दा दिल मैं ते कदे ना दुखावां, अंबड़ी दा दिल मैं कदे ना दुखावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां, दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां, रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां, दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां, रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। मावां दा रुतबा तां रब तों उच्चा ए, मावां दा रुतबा ते रब तों उच्चा ए, रुतबा तां मावां दा रब तों भी उच्चा ए, रुतबा ते मावां दा रब तों भी उच्चा ए। मावां दा रुतबा ते रब तों भी उच्चा ए, रुतबा तां मावां दा रब तों भी उच्चा ए। रिश्ता तां मावां दा हुंदा सच्चा सुच्चा ए, रिश्ता ते मावां दा हुंदा सुच्चा सच्चा ए। झੱਲ के मुसीबतां, झੱਲ के मुसीबतां करन ठंडी छावां, झੱਲ के मुसीबतां करन ठंडी छावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां, दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां, रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां। दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां, दस्सो मेरी मैया, तुहानू किवें मैं मनावां। श्री राधे, हरि बोल। सानू सुक्के थाहीं खुद गिल्ली थां ने सौंदियां, सानू सुक्के थाहीं खुद गिल्ली थाहीं सौंदियां, अपने मूंहा विचों रोटी टुक देंदियां, अपने मूंहा विचों रोटी टुक देंदियां। सीने नाल लौंदियां ने, सीने नाल लौंदियां ने अपनियां मावां, सीने नाल लौंदियां अपनियां मावां। दसो शेरां वाली तैनूं किवें मैं मनावां, दसो शेरां वाली तुहानूं किवें मैं मनावां। रुसदे ने बच्चे कदे, रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां, रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां। दसो शेरां वालिए मैं किवें तुहानूं मनावां, दसो शेरां वालिए तैनूं किवें मैं मनावां। रुसदे ने बच्चे कदे। हरि बोल। मां तेरे प्यार बिना बच्चे रुल जाणगे, मां तेरे प्यार बिना बच्चे रुल जाणगे। तेरा दर छड्ड के मां केड़े दर जाणगे, तेरा दर छड्ड के मां केड़े दर जाणगे। चरणां च तेरे माए, ओ चरणां च तेरे माए सिर नूं झुकावां मैं, चरणां च तेरे माए सिर नूं झुकावां मैं। दसो अंबे रानिए मैं किवें मैं मनावां मैं, दसो शेरां वालिए मैं किवें तुहानूं मनावां मां। बच्चे ने रुसदे, रुसदे ने बच्चे कदी रुस्सियां ना मावां, रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां। दसो शेरां वालिए तैनूं किवें मैं मनावां, दसो राधा रानिए तैनूं किवें मैं मनावां। रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां, रुसदे ने बच्चे कदे रुस्सियां ना मावां। दसो शेरां वालिए मैं किवें मैं मनावां, दसो शेरां वालिए मैं किवें मैं मनावां। दसो मेरी मैया तुहानूं किवें मैं मनावां, दसो मेरी मैया तुहानूं किवें मैं मनावां। श्री सतगुरुदेव भगवान की जय। बनो इतने ना निर्मोही, बनो इतने ना निर्मोही, दया सागर कहाते हो। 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 बनो इतने ना निर्मोही, बनो इतने। ये भाव मीराबाई गा रही। मीराबाई जिस समय भगवान दी याद च रोआ दी ऐ ते भगवान दर्शन नहीं देआ दे, ते मीरा भगवान अग्गें अरदास करा दी ऐ, हे प्रभु, अज्ज तू निर्मोही होई गेआ, तुगी साढ़े कन्नै कोई प्यार नहीं रेहा। अस तुगी वाजां मारा ने पर तू नहीं आवा ना। मीराबाई दा भाव। बनो इतने ना निर्मोही, दया सागर कहाते हो, दया सागर कहाते हो। बनो इतने ना निर्मोही, बनो इतने ना निर्मोही, दया सागर कहाते हो, दया सागर कहाते हो। सभी के दुख हरते हो, सभी के दुख को हरते हो, हमें फिर क्यों रुलाते हो, हमें फिर क्यों रुलाते हो। बनो इतने ना निर्मोही, दया सागर कहाते हो। जो दोगे दर्श निज जन को, तुम्हारा क्या हर्ज होगा। जो दोगे दर्श निज जन को, तुम्हारा क्या हर्ज होगा, तुम्हारा क्या हर्ज होगा, तुम्हारा क्या हर्ज होगा। ना आते जो बुलाने से, ना आते जो बुलाने से, मुझे इतना रुलाते हो। बनो इतने ना निर्मोही, दया सागर कहाते हो। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा। तां होया। दिल की हर धड़कन से तेरा नाम निकलता है, तेरे दर्शन को मोहन, तेरा दास तरसता है। दिल की हर धड़कन से तेरा नाम निकलता है, दिल की हर धड़कन से तेरा नाम निकलता है। तेरे दर्शन को मोहन, तेरा दास तरसता है। तेरे दर्शन को मोहन, तेरा दास तरसता है। जन्मों पे जन्म लेकर मैं हार गया मोहन, जन्मों पे जन्म लेकर मैं हार गया मोहन। दर्शन बिन व्यर्थ हुआ हर बार मेरा जीवन, दर्शन बिन व्यर्थ हुआ हर बार मेरा जीवन। अब धैर्य नहीं मुझ में, अब धैर्य नहीं मुझ में, इतना तू परखता है। दिल की हर धड़कन से तेरा नाम निकलता है, तेरे दर्शन को मोहन, तेरा दास तरसता है। श्री राधे, हरि बोल। कर भी दो दया मोहन, हम भी तो तुम्हारे हैं। कर भी दो दया मोहन, हम भी तो तुम्हारे हैं। एक बार तो अपना लो, जन्मों से तुम्हारे हैं। एक बार तो अपना लो, जन्मों से तुम्हारे हैं। तेरे नित्य मिलन को ही, तेरे नित्य मिलन को ही तेरा दास तरसता है। तेरे नित्य मिलन को ही तेरा दास तरसता है। दिल की हर धड़कन से तेरा नाम निकलता है। तेरे दर्शन को प्रीतम मेरा नाम तरसता है। तेरे दर्शन को मोहन यह दास तरसता है। तो आइए सभी बड़े भाव से संत भगवान के श्री चरणों में प्रार्थना करें, अपनी पवित्र वाणी के साथ हमें भगवान नाम कीर्तन श्रवण कराएं। जय श्री राम। बोलो श्री संत भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। हरि ओम नारायण। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जस, जो दायक फल चार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। बुद्धिहीन तन जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहि कलेश विकार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नाम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संग। कंचन वरण विराज सुबेशा, कानन कुंडल कुंचित केशा। हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करवे को आतुर। प्रभु चरित्र सुनिवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सिय दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज सवारे। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम। सहस बदन तुमरो यश गावे, अस कहि श्रीपति कंठ। सनकादिक ब्रह्मादि मुनीशा, नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि गोविंद कहि सके कहाई। तुम उपकार सुग्रीव भई कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। तुमरो मंत्र विभीषण, लंकेश्वर भय सब जग जान। युग सहस्त्र जोजन पर भानु, लील्योताहि मधुर फल जान। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघ गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे। सब सुख लहै तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज सवारो आपे, तीनों लोक हाँकते। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुन। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल। चारों युग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असवर दीन जानकी। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दास। तुम्हरे भजन राम जी को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरिए, हनुमत से सर्व सुख करिए। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बल। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो जो सत बार पाठ कर कोई, छूटे बंध महासुख होई। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीशा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय मणि। पवन तनय संकट हरण, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुरभूप। सियावर राम जय जय, मेरे प्रभु राम सीताराम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। पवन सुत हनुमान जी महाराज की जय, उमापति महादेव की जय, सतगुरुदेव भगवान की जयकारा, माँ शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। कबीर सोई दिन भला, जा दिन साधु मिला। अंक भराभर मेटिए, पाप शरीरा जाय, पाप शरीरा जाय। तीरथ का है एक फल, संत मिले फल चार। सतगुरु मिले अनंत फल, कह गए कबीर विचार कबीरा, कह गए कबीर विचार। आग लगे नवा खंड में, जर जर जरी अंगार। संत न होते धरा पर तो जल मरता संसार रे भैया, जल मरता संसार। हरि बोल। गुरु बिना माला फेरता, गुरु बिना करता दान। गुरु बिना सब निष्फल गया, बूझो वेद पुराण कबीरा, बूझो वेद पुराण। ते नर कहिए अंध। यहाँ दुखी संसार में आ गए यम के फंद कबीरा, आ गए यम के फंद। ज्यों तिल माही तेल है, चकमक माही आग। तेरा साईं तुझ में है, जाग सके तो जाग, जाग सके तो जाग। हरि ओम श्री राधे, सभी गाइए। कस्तूरी कुंडल फंसे, मृग ढूंढे बन माही। ऐसे घटे घटे राम है, दुनिया देखत नाही रे भैया, दुनिया देखत नाही। ज्ञान भक्ति मोहे दीजिए, मुझसे दे बन दे, और नहीं कछु चाहिए। निश दिन चरणन सेव गुरु जी, निश दिन चरणन सेव। सतगुरु हम सों रीझ कर एक कहिया प्रसंग, बरसा बादल प्रेम का, भीज गयो सब अंग गुरु जी, भीज गयो सब अंग। प्रेम प्रेम पुकार के, प्रेम का और न छोर। नींद भूख सब मार के, बिरह का लागे जोर, बिरह का लागे जोर। हरि बोल श्री राधे। तन तड़फे मन बेचैन है, कठिन बीते रैन। पल भर प्रीतम ना दिखे, निकले तन से प्राण रे भैया, निकले तन से प्राण। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। श्याम सुंदर, श्याम सुंदर, तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया। श्याम सुंदर, तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया। श्याम सुंदर, तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया। दिल तो दीवाना हो गया मेरा, मन मस्ताना हो गया। दिल तो दीवाना हो गया मेरा, मन मस्ताना हो गया। श्याम सुंदर, श्याम सुंदर, तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया। श्याम सुंदर, तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया। हरि बोल श्री राधे। व्यवहार नहीं, हालत देख बीमार की। जी श्यामा इतवार नहीं, हालत देख बीमार की। मेरे लिए, मेरे लिए तो क्या भगवन तेरा झूठा बहाना हो गया। मेरे लिए, मेरे लिए तो क्या भगवन तेरा झूठा बहाना हो गया। श्याम सुंदर, श्याम सुंदर तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया। बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा। द्रुपदा की खातिर श्याम सुंदर तूने लाखों चीर बढ़ा दिए। द्रुपदा की खातिर श्याम सुंदर तूने लाखों चीर बढ़ा दिए। मेरे लिए, मेरे लिए तो क्या भगवन तेरा खाली खजाना हो गया। मेरे लिए तो क्या भगवन तेरा आना भी मुश्किल हो गया। हरि बोल श्री राधे। जय हो। श्री राधे, हरि बोल। नरसी भगत दी उंडी तारी, गिन गिन रकमा तारियां। नरसी भगत दी उंडी तारी, गिन गिन रकमा तारियां। मेरे लिए, मेरे लिए तो क्या भगवन तेरा खाली खजाना हो गया। मेरे लिए, मेरे लिए तो क्या भगवन तेरा खाली खजाना हो गया। हरि बोल श्री राधे। दिल तो दीवाना हो गया मेरा, मन मस्ताना हो गया। दिल तो दीवाना हो गया मेरा, मन मस्ताना हो गया। श्याम सुंदर, श्याम सुंदर तेरी याद अंदर मेरा दिल तो दीवाना हो गया, मेरा दिल तो दीवाना हो गया, मेरा दिल तो दीवाना हो गया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। श्याम के बिना अब रहा जाता नहीं। श्याम के बिना अब रहा जाता नहीं। श्याम के बिना अब रहा जाता नहीं। गोपियां कहती हैं, हे गोविंद, बहुत याद आ रही आपकी, इतनी याद आ रही कि आपके बिना अब रहना मुश्किल लग रहा। आहा, जिन प्रेम कियो तिन ही प्रभु पायो। जरा दिल गोविंद को दे दो, गोविंद हमारा हो जाएगा। आत्मा का संबंध परमात्मा से, परमात्मा का संबंध आत्मा से, शरीर का संबंध मन से। जय हो। हरि बोल। भाव से गाएंगे सब लोग। श्याम की कोई खबर लाता नहीं, श्याम की कोई खबर लाता नहीं। गोपियां सोचती, कन्हैया तो गया, परसों को वादा करके गए थे, लेकिन बरसों बीत गए, आए नहीं। चलो कोई संदेशा ही तो कोई लेके आए कन्हैया का, लेकिन कोई संदेशा भी नहीं ला रहे। श्याम की कोई खबर लाता नहीं, श्याम की कोई खबर लाता नहीं, श्याम के बिना अब रहा जाता नहीं, श्याम के बिना अब रहा जाता नहीं। हरि बोल। श्री राधे। दिल में आता है कि श्याम को खत लिखूं, दिल में आता है कि श्याम को खत लिखूं, क्या लिखूं, क्या लिखूं, कुछ भी समझ आता नहीं, क्या लिखूं, कुछ भी समझ आता नहीं। गोपियां कागज पेन निकालती है, कन्हैया को खत लिखते हैं, चिट्ठी। पहले चिट्ठी होती थी ना, कि हे कन्हैया, बहुत याद आ रही है, दर्शन बिना रहना नहीं हो रहा, आके जरा तरस कर दो, हमारी आंखों की प्यास को बुझा दो गोविंद। लेकिन प्रेमी चुप हो जाता है, प्रेमी चुप हो जाता है। बस देखते रहना, रोते रहना। इसलिए गोपियां कहती, दिल में आता कि गोविंद को चिट्ठी लिखूं, खत लिखूं, लिखूं, लिखूं क्या, उसमें कुछ समझ में आता है। दिल में आता है कि श्याम को खत लिखूं, दिल में आता है कि श्याम को खत लिखूं, क्या लिखूं, कुछ भी समझेआ तां नहीं, क्या लिखूं कुछ भी समझेआ तां नहीं। दिल में आता है कि श्याम से जा मिलूं, दिल में आता है कि श्याम से जा मिलूं, पंछी बन करके उड़ा जाता नहीं, पंछी बन करके उड़ा जाता नहीं। दिल में आता है कि श्याम से जा मिलूं, दिल में आता है कि श्याम से जा मिलूं, पंछी बन करके उड़ा जाता नहीं, पंछी बन करके उड़ा जाता नहीं। श्याम के बिना अब रहा जाता नहीं। दिल में आता है कि श्याम से जा कहूँ, दिल में आता है कि श्याम से जा कहूँ। क्या कहूँ? हे कन्हैया, ये गम जो है ना, जुदाई का सहन नहीं हो रहा। दिल में आता है कि श्याम से जा कहूँ, दिल में आता है कि श्याम से जा कहूँ, गम जुदाई का सहा जाता नहीं, गम जुदाई का सहा जाता नहीं, गम जुदाई का सहा जाता नहीं। हरि बोल। श्याम के बिना अब रहा जाता नहीं, श्याम के बिना अब रहा जाता नहीं। श्याम की कोई खबर लाता नहीं, श्याम की कोई खबर लाता नहीं। श्याम के बिना अब रहा जाता नहीं, श्याम के बिना अब रहा जाता नहीं, श्याम के बिना अब रहा जाता नहीं। बोलो। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल। प्रेम न बाड़ी उपजे, प्रेम न हाट विकाए, प्रेम गली अति सांकरी, तामें दो न समाए। प्रेम की गली बिल्कुल बारीक है। भगवान से प्रेम करोगे तो तरोगे, गोविंद से प्रेम करोगे तो तरोगे। गोपियों ने कोई पीएचडी नहीं की थी, लेकिन प्रेम किया। भगवान हमारे प्रेम को देखते हैं। भाव का भूखा हूँ मैं, बस भाव ही एक सार है। भाव से मुझको भजे जो, उसका बेड़ा पार है, उसका बेड़ा पार है। जहां भी बैठे, जैसे भी बैठे, जिधर भी बैठे, बस गोविंद को याद करो। चलते फिरते, उठते बैठते। संसार में आने का हमारा क्या मतलब है? सिर्फ गोविंद को याद करना, गोविंद का नाम लेना, अपने आप को जानना बस। एक संत से एक आदमी ने कहा, कहता, महाराज, आप संत बार बार बस हर समय देखो, कभी आंखें बंद करके, कभी माला जपते हैं, कभी कीर्तन करते, लोगों को भी कहते कि तुम भी करो। हर समय आप मस्त रहते, व्यस्त रहते, बस कीर्तन में, भगवान के नाम में मन लगता तभी तो। मेरा भी मन कर रहा कि मैं भी गोविंद का नाम लूं। संत एकनाथ ने सोचा कि बात सुनाऊंगा, कोई कथा सुनाऊंगा, कुछ समझाऊंगा तो समझेगा नहीं। संत एकनाथ ने कहा कि छोड़ो ये सब बातें, मुझे लगता कि तुम्हारी मृत्यु समीप आने वाली है, तो चलो एक हफ्ते के बाद मेरे पास आना। संत ने कहा कि आपकी मृत्यु एक हफ्ते में होने वाली है, कुछ दिनों में आने वाली है, मुझे ऐसा लगता है कि तो एक हफ्ते के बाद है मेरे पास आना। बस इतना कहा संत ने। मृत्यु का नाम सुना, मौत है ही ऐसी चीज जो हर आदमी को डर लगता है। राजा परीक्षित आज 6 दिन हो गए कथा सुन के, उन्होंने तो मृत्यु का नाम सुन करके सब त्याग कर दिया 1 मिनट में। लेकिन भक्ति करे कोई सूरमा, मीरा ने नहीं सुना कि मेरी मृत्यु होनी है, प्रहलाद ने नहीं सुना कि मेरी मृत्यु होनी है। उन्होंने बस, कोई सूरमा होते जो हरि चरण से चित्त जोड़ देते हैं। कबीर जी, रविदास रात न सोइए, दिवस न लीजिए स्वाद, निश दिन हरि को सुमरिए, छोड़ सकल प्रतिवाद। निकट हरि सूझे नहीं, दृग दृग ऐसी जिंद, तुलसी आस संसार को भयो मोतियाबिंद। परमात्मा आपके निकट है, उसको जानो, नहीं जाना तो आपको बार बार धिक्कार है। ज्ञान की आंखें खोली नहीं है, परमात्मा को जाना नहीं, ज्ञान की आंखों से उनको देखा नहीं है, आप अभी अंधे हैं। कौन कहते? गोस्वामी तुलसीदास जी, मैं नहीं कह रही। संतों के एक एक बोल ऐसे अनमोल होते हैं हमारे लिए, बोल बोल के संतों ने ग्रंथ में लिखे हो हमारे लिए, एक एक बोल लिख रखे संतों के वचन। संत एकनाथ ने कहा कि मुझे लगता है आपकी मृत्यु आने वाली है। घर गया, कुछ दूसरी बात तो पूछी नहीं है, बस मृत्यु का नाम सुना। मृत्यु का नाम सुना, घर गया, बस पूजा रूम में बैठना, हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। बस दिन रात अपनी पत्नी से कहते, "देवी, किस लिए रखना, जो है अंदर सब बांटो।" बोले, "क्यों?" कि रहना ही नहीं यहाँ तो रखना किस लिए? जो दे गया सो ले गया, जो रख दिया अंदर वो रह गया। आपके पास इधर जो है कुछ चढ़ा दिया, वो आपको ब्याज समेत आगे मिलेगा। जो अलमारी में जमा रख के करा, उसका कोई भरोसा नहीं है आपको मिलेगा या नहीं। हाँ, जेवर भी है ना आपके पास, माताएं बड़ा सोना संभाल संभाल के रखती है, ये मेरा मंगलसूत्र है, ये मेरी नथनी है, ये मेरे कांटे हैं, ये मेरी अंगूठी है, ये मेरा कंगन है। लेकिन जिस दिन जाएगी तो कोई बहू नहीं बोलेगी कि माँ की अंगूठी पहना दो। सब जो भी है पहनाई हुई भी है, उसको उतार के अंदर रखेगी। तो तुम्हारा क्या है? तुम्हारा तो ये शरीर भी नहीं है, लेकिन हमारा शरीर द्वारा जो सत्कर्म करेंगे वो हमारा है। आप सत्संग में बैठे, ये सत्संग की घड़ी अपनी है, इसको कोई नहीं लेगा। चोर ना लूटे। पायो रे मन राम रतन धन पायो। मीरा जी कहती है, पायो जी मैंने नाम रतन धन पायो, पायो जी मैंने नाम रतन धन पायो। वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु। नाम वस्तु, जो शब्द न गुरु महाराज ने दिया, वो एक वो नाव है। जो गुरु महाराज मंत्र देते ना, गुरु दीक्षा देते, वो एक नाव है। आप द्वारिका जाएंगे, आप सोचेंगे उस पार जाएंगे तो कैसे जाएंगे, तो आपको नाव का सहारा लेना पड़ेगा। काशी भी जाएंगे आप, काशी में सोचेंगे हम गंगा में थोड़ा घूमें, तो आपको नाव में बैठना पड़ेगा, ऐसे थोड़ी पार जाएंगे। तो इतनी बड़ी भव सागर है, उस पार आप कैसे जाओगे? उस टाइम आपके साथ किसी ने नहीं आना। परिवार के लोग इस शरीर को फूंक देंगे। वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु, कर किरपा अपनायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो। गुरु महाराज ने जो अनमोल वस्तु दिया, इसलिए कहते गुरु को मानुष जानते, ते नर कहिए अंध, यहाँ दुखी संसार में आगे यम के फंद। सतगुरु साधारण मनुष्य नहीं होते, वो परमात्मा होते। आप परमात्मा हमको जगाने के लिए आते हैं। सतगुरु ने वो अनमोल वस्तु हमको दी है, जिस वस्तु का कोई मोल नहीं है। मीरा जी ने कहा, वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु, कि मुझ पापी को, मुझ अधम को, सुबह से हम कितना पाप करते हैं, ये हमको पता है या परमात्मा को, किसी को नहीं पता। अपने पाप छुपाते हैं फटाफट। हम बहुत भले मनुष्य हैं, बहुत अच्छे इंसान हैं, आज तो किसी का बुरा करते ही नहीं, पर करते भी है, झूठ बोलते हैं। लेकिन परमात्मा को पता तू क्या कर रहा सुबह से। ज्ञानी लोग, मीरा अपने अवगुण को देखती है कि मुझ पापी को वस्तु अमोलक दी मेरे सतगुरु, कर किरपा अपनायो। मेरे जैसे पापियों को गुरु महाराज ने अपनाया और मुझे वो अनमोल वस्तु दी, जिसके लिए कबीर जी कहते हैं, जिसके लिए कबीर जी कहते कि यह तन विष की बेल री, गुरु अमृत की खान, शीश दिए जो गुरु मिले, तद भी सस्ता जान। कि ये तन शरीर हमारा जो है ना, जिसके लिए हम अनमोल कहते हैं, ये विषय विकारों से भरा हुआ है। कबीर महाराज जी कहते हैं, यदि इस शरीर का सिर भी काट के हम अपने सदगुरु के चरणों में अर्पण कर दें, कबीर महाराज कहते, तो भी लगता कि सस्ता है। तो मीरा जी भी कहती है, इसलिए संत एकनाथ ने कहा कि मुझे लगता है कि आपकी मृत्यु आने वाली है, समीप आने वाली है आपकी मृत्यु, मेरे पास एक हफ्ते के बाद आना। ऐसा डर लगा, घर में गया, पूजा रूम में बैठा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। लेकिन हम लोग ऐसे सत्संग में बैठे, संत कहते बोलो, नहीं बोलते, इधर उधर देखते रहते, मुंह बंद है। भगवान कहते, गुरु महाराज कहते कि मुख से यदि गोविंद गुणगान न गाएंगे तो यमदूत जब मरेंगे ना तो सुई से सिल लेंगे इस मुख से। इस मुख को सुई से सिल लेंगे यमदूत, क्योंकि भगवान कहते मुख तुझे दिया है ईश्वर का गुणगान गाने के लिए, खाने के लिए नहीं दिया। इससे यदि हरि गुणगान गाएंगे तो भगवान खुश होंगे, नहीं तो यमदूत इस मुख को सुई से सिल लेंगे। इसलिए कहते कि कबीर महाराज कहते, मैं अपने सतगुरु का ऋणी हूं। गुरु महाराज का ऋण का मैं कभी ऋण नहीं चुका सकता, मुझे ऐसा लगता, कबीर महाराज कहते। संत एकनाथ अपने पूजा में बैठ गए, जप में बैठ गए, घर गया, बस हरे कृष्णा, हरे कृष्णा। अपनी पत्नी से कहते, देवी, एक बात सुनो, जो अंदर है सब दो, बस अब कुछ नहीं करना, सिर्फ नाम जपना। पत्नी कहती, क्या हुआ? बोला, बहुत हुआ क्या कि यहाँ रहना ही नहीं तो रखना किस लिए, जो है सो दे दो, आगे यही मिलेगा। एक हफ्ते बाद आया, संत कबीर को प्रणाम, एकनाथ को प्रणाम किया। संत एकनाथ ने कहा, कहो जी भगत जी, इतने एक हफ्ते तक क्या किया, एक हफ्ते से क्या कर रहे थे घर में, कुछ किया? कहता, महाराज, मैंने कुछ नहीं किया। बोला, कुछ तो किया होगा। करना क्या है? मैंने सोचा, जब रहना ही नहीं संसार में तो क्या करना, ईश्वर का गुणगान गाओ बस। मैंने तो और कुछ नहीं किया, सिर्फ ईश्वर का भजन किया। संत एकनाथ ने कहा कि ये तेरे प्रश्न का उत्तर है। तुमने कहा था ना कि संत बार बार हरे कृष्णा, हरे कृष्णा गाते रहते, लोगों को कहते, भाई, नाम जपो, ईश्वर का भजन करो, और आप संत हर बार मस्त रहते ईश्वर का भजन में। हमारा भी मन करता हम भी भजन करें, ईश्वर में चित्त जोड़ें, लेकिन मन लगता ही नहीं। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन की कही न मानिए, पलक पलक मन और। ये मन बड़ा शरारती है। इसलिए संत एकनाथ ने कहा कि हम तो हर बार दो बातों को याद रखते हैं, दो बातन को भूल मत, एक मौत दूजा भगवान। भगत जी, हम हर समय मौत को याद रखते हैं कि पता नहीं आज जाना कि कल जाना, कोई पता नहीं। इसलिए हम हर समय गोविंद को याद रखते हैं। कहते, महाराज, आपने मेरी आंखें खोल दी है, अब तो मुझे पूरा ज्ञान हो गया कि कोई भरोसा नहीं शरीर का, इसलिए हरि का भजन करना चाहिए। तो ऐसे लोगों के लिए गीता में भगवान क्या लिखते हैं, जो भगवान के भक्त होते हैं। धन्य माता पिता धन्य गोत्रं धन्य कुलोद्भवा, धन्य च वसुधा देवी यत्र स्याद् गुरु भक्तता। भगवान लिखते हैं, भगवान शंकर माता पार्वती से कहते, देवी, धन्य है उनकी माता और धन्य है उनके पिता, जिनके हृदय में राम भक्ति है, जिन हृदय में गुरु भक्ति है। जेहि खोजत ब्रह्म थके ऋषि मुनि अर देव, कहा कबीर सुन साधुआ कर सतगुरु की सेव। कि जिस सुख को खोजते खोजते ऋषि मुनियों के शरीरों में दीमक लग जाते थे, कबीर महाराज कहते हैं, साधु, सिर्फ सिर्फ तू सतगुरु की सेवा कर ले, तुझे कोई जप तप यज्ञ हवन करने की आवश्यकता नहीं होगी, बस भजन कर, ईश्वर का भजन कर। भगवान गीता में लिखते हैं कि उनकी माता धन्य और उनके पिता धन्य, उनके पितृ भी धन्य और उनके गोत्र में जो जन्म लेगा, वंश में आगे, वो भी धन्य हो जाएगा, जिन हृदय में राम भक्ति है। एक घर में पुत्र 21 पीढ़ी तार लेते हैं भगवान का भजन करके, 21 पीढ़ी स्वर्ग चली जाती। जैसे एक कथा करा रही है हमारी बहन नीना देवी, तो आज इनके पितृ भी खुश हैं और इनके पितृ भी आशीर्वाद दे रहे हैं। दो बार पितृ खुशियां मनाते। कब? एक बार जब घर में बेटा होता है, जब बेटा होता है ना, तो पितृ हमारे खुशियां मनाते हैं कि हमारे वंश में कोई पुत्र हुआ, सत्कर्म करेगा, उसके पुण्य के प्रताप से हम स्वर्ग जाएंगे। पता नहीं हमारे पूर्वज बेचारे कैसे कैसे गए, कोई अवगति मरे या कोई भगवान का भजन किया, नहीं किया, तो जहां जहां भी होंगे, वो जिस जिस जगह में भी होंगे, यदि घर में कोई पोतरा पड़पोतरा जन्म लेता तो पितृ खुशियां मनाते, खुशियां मनाते। चलो, हमारे घर में, हमारे वंश में पुत्र हुआ, पोतरा हुआ, पड़पोतरा हुआ, चलो सत्कर्म करेगा तो शायद इसके सत्कर्म के प्रताप से हम स्वर्ग जाएंगे। और दूसरी बार कब पितृ खुशियां मनाते हैं? जिस टाइम हमारे घर में कोई बहुरानी आती है। जब घर में बेटा की शादी होती है ना, उस टाइम भी पितृ खुशियां मनाते। क्यों मनाते? कि श्राद्ध आएगा, पितृ पक्ष आएगा और पति कहेगा कि देवी, हमने घर में सत्संग कराना, इस तरह भागवत कथा करानी है। तो पत्नी होती अर्धांगिनी। तीन प्रकार की पत्नी होती है, एक पत्नी, दूसरी धर्म पत्नी, तीसरे नंबर की होती है पाप पत्नी। पाप पत्नी किसको कहते हैं? जो अपने पति की हर बात को काटे, अपने पति को टोके हर बात में, कोई बात माने ही ना। वो कहे, मैंने हरिद्वार जाना, मेरे बुड्ढे माता पिता घर में, उनको देखना जरा, चलो मैं 2 दिन होके आता हूँ। पत्नी कहे, मुझे नहीं, मेरे से नहीं होता तेरे माँ बाप की सेवा। पति कहेगा कि घर में चलो इस तरह भागवत कथा कराएं, चलो अपना कोई जो धन है आधा, थोड़ा धन भगवान के कार्य में लगाएं, अच्छे काम में लगेगा तो घर का धन पवित्र होएगा। पत्नी कहती, मैं नहीं आपकी सहायता कर सकती। तो इसके लिए कहते पाप पत्नी। धर्म पत्नी कहते कि महाराज सुना रहे थे कि धर्म पत्नी उसके लिए कहते जो अपने पति के धन को ऐसे कार्य में लगाए, अच्छी जगह लगाए और अपने पति से अच्छे अच्छे कर्म कराए। चलो जी, कथा कर रहे हैं महाराज जी, बहुत अच्छी कथा सुनाते हैं, चलो हम भी कथा सुनें। चलो भगवान हमको भी इस योग्य बनाए, हमको भी भगवान चार पैसे दे तो हम भी अपने घर में ऐसी रौनक लगाएं, हम भी एक बार कथा कराएं संतों से, गुरु महाराज से, अपने पितरों को तारें। हर इंसान के ऊपर तीन ऋण है, चलो हम भी अपने ऋणों से उऋण होएं। तो पति को जैसे तैसे मनाया, पति मान गए। इसके लिए कहते हैं धर्म पत्नी कि अपने पति से अच्छे अच्छे कर्म कराना, अपने घर में जो धन है उसको अच्छी जगह लगाना, इसके लिए कहते हैं धर्म पत्नी। इसलिए कहते कि पितृ जब बहू घर में आती तो भी पितृ खुशी मनाते हैं, जब बेटा का जन्म होता घर में तो भी पितृ खुशियां मनाते हैं। और जिन हृदय में गुरु भक्ति है वो लोग धन्य है। गुरुर्देवो गुरुर्धर्मो गुरुर्निष्ठा परं तपः। गुरोः परतरं नास्ति त्रिवारं कथयामि ते। बड़ा सुंदर भगवान शंकर माता पार्वती से कहते कि हे देवी, गुरु ही देव है, गुरु ही धर्म है, गुरु में निष्ठा ही परम तप है। आहा, कितना सुंदर है। और तो कुछ करना ही नहीं पड़ता। पहले ही कहा ना, कबीर जी कहते, जेहि खोजत ब्रह्मा थके ऋषि मुनि अर देव। गुरु में ही निष्ठा परम तप है। भगवान शंकर कहते, मैं नहीं कह रहे, भगवान शंकर कहते हैं। भगवान शंकर ने भी गुरु बनाया, इसलिए कोई निगुरे नहीं रहना। 84 में जाना पड़ेगा, अन्य योनियों में भटकना पड़ेगा। ये भगवान ने कृपा की, हमको सुंदर देह दिया। गुरु में ही निष्ठा परम तप है। बस गुरु से प्रेम करो, सब कुछ, तप भी हो गए, यज्ञ भी हो गए, हवन भी हो गए, गुरु में निष्ठा, सतगुरु में निष्ठा, प्रेम। गुरु से अधिक और कुछ भी नहीं है यहाँ। देखो, मैं तीन बार कहता हूं, कौन कहते? शंकर भगवान। मेरे सतगुरु जी तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे सतगुरु जी तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरे कर्मां बल ना गौर करो, मैं कर्मां तो शर्माई होई आं। मेरी ऐबां बल ना वेखियो जी, हाँ, मैं ऐबां तो घबराई होई आं। हरि बोल श्री राधे। जो दर तेरे ते आ जांदा, ओह असल खजाना पा जांदा। जो दर तेरे ते आ जांदा, ओह असल खजाना पा जांदा। मैनू भी खाली मोड़ी ना जी, तेरे ते आई होई आं। मैनू भी खाली मोड़ी ना, मैं भी दर ते आस लगाई होई आं। सब गाइए बड़े भाव से, हरि बोल। तारणहार कहांदे ओ, डुबिया नू बन्ने लांदे ओ। तुस तारणहार कहांदे ओ, डुबिया नू बन्ने लांदे ओ। मेरा भी बेड़ा पार करो जी, मैं भी दुखियारण आई होई आं। मेरा भी बेड़ा पार करो, हाँ, मैं भी दुखियारण आई होई आं। हरि बोल श्री राधे। श्री राधे। सब संगी साथी छोड़ गए, सब रिश्ते नाते तोड़ गए। सब संगी साथी छोड़ गए, सब रिश्ते नाते तोड़ गए। तू भी किधरे ठुकराए ना जी, ये सोच के मन घबरायो या। तू भी किधरे ठुकराए ना, ये सोच के मन घबरायो या। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। मेरे सतगुरु जी तुसी मेहर करो, मैं भी दर तेरे ते आई होई आं। मेरी करमा बल ना गौर करो जी, मैं करमा तो शर्माई होई आं। मेरी ऐबां बल ना देखियो जी, हाँ, मैं ऐबां तो घबराई होई आं, मैं दर ते आस लगाई होई, मैं भी दुखियारण आई होई आं। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। भजन गाना, ये बहन कह रही है एक भजन गाना। अजय, माइक दे दो। अच्छा, श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। जब पांडव राज सिंहासन में बैठ गए थे, राजा बन गए थे पांच पांडव, तो भगवान श्री कृष्ण के साथ पांच पांडव धर्मराज युधिष्ठिर कहते, क्योंकि भगवान श्री कृष्ण अपने भक्त भीष्म पितामह मिलने जा रहे थे कि जा रहा हूं, चलो लास्ट बार भीष्म पितामह से मिल के जाता हूं। भीष्म पितामह मिलने से जाता हूं। पांच पांडव भी भगवान श्री कृष्ण के साथ भीष्म पितामह मिलने गए। भीष्म पितामह से मिलने गए तो पांच पांडव, धर्मराज युधिष्ठिर कहते, पितामह, आप संत कृपा, आप गुरु कृपा से आज हम राजे बन गए, बड़ों की कृपा से आज हम राजे बन गए। तो महाराज, हम आपके दर्शन करने आए, आपसे ये पूछने आए, ये सलाह लेने आए कि आप आज्ञा करो, अब हम आगे क्या करें। तो भीष्म पितामह ने बड़ा सुंदर कहा, देखो, बड़े गुरु हमको अच्छी शिक्षा देते, संत लोग। भीष्म पितामह ने कहा कि बेटा, बड़ी प्रसन्नता की बात है, मैं इसी दिन का इंतजार कर रहा था कि मेरे पांडव राजा बने और मुझे मेरे सामने, फिर मैं उसके बाद अपने प्राण त्यागूं, क्योंकि भीष्म पितामह को इच्छा मृत्यु वरदान था कि जब चाहो तब मरो, नहीं तो नहीं। ये उनके पिता ने उनको आशीर्वाद दिया था, वरदान दिया था भीष्म पितामह ने। तो धर्मराज युधिष्ठिर से भीष्म पितामह कहते कि बेटा, मैं इसी दिन का इंतजार कर रहा था कि आप राजे बने तो मुझे, मेरे जिंदे जी, तो मैं तसल्ली से जाऊं संसार छोड़ के और इस शरीर को मैं छोड़ूं। संत मरते नहीं है, संत शरीर छोड़ते, पोशाक छोड़ते, संत मरते नहीं है। ना कबीर जी मरे, ना मीरा जी मरे, ना रविदास महाराज मरे, ना तुलसीदास जी मरे। आए हो शरीर में भले ही। इसी जम्मू के हमारे द्वारिका शास्त्री जी नहीं मरे, क्योंकि संत मरते नहीं, वो पोशाक छोड़ते हैं, उनकी मर्जी होती है। जब तक उनका मन होता रह लेते संसार में। जो धर्मी लोग लाभ ले लेते हैं, पापी लोग, रावण जैसे लोग सोचते ही रहते हैं। रावण बरसों तक सोचता ही रहा, राम परमात्मा या साधारण, राम परमात्मा या साधारण, सोचता ही रहा। विभीषण ने कुछ सोचा ही नहीं है। विभीषण तुरंत भगवान श्री राम जी की शरण गए। पूरी लंका में आग लग गई, लेकिन विभीषण की कुटिया बच गई। लंका सोने की थी, विभीषण की कुटिया घास फूस की थी, लेकिन बची कैसे? क्योंकि उस कुटिया में जो भक्त रहते थे वो राम नाम गाते थे, राम भक्ति करते थे। तो भीष्म पितामह कहता कि बेटा, इसी दिन का इंतजार कर रहा था मैं। मैं आपको आज्ञा देता हूं कि बड़ी प्रसन्नता की बात, आप राजे बन गए, लेकिन मैं आपको कुछ शिक्षा दे के जाता हूं। धर्मराज युधिष्ठिर कहते कि पितामह, कौन सी शिक्षा? तो भीष्म पितामह कहते, बेटा, पहली बात तो ये शिक्षा ये दे के जाता हूं मैं कि गृहस्थी को आलसी नहीं होना चाहिए। गृहस्थी को खूब उद्यमी होना चाहिए, मेहनत करो, खूब मेहनत करो, लेकिन एक बात का विशेष ध्यान रखना कि अपना 10वां हिस्सा दान करना, नहीं तो गलत जगह लगेगा। घर में कोई ऐसी टेंशन, चिंता बनी रहेगी कि इंसान हर बार परेशान होगा। अंदर पैसा संभाल संभाल के रखा है, वो पैसा गलत जगह लगेगा। धन है तो दान करो, 10वां हिस्सा दान करो। गृहस्थी दान नहीं करेगी, वो गलत जगह लगेगी, या चोरी होगी या घर में कोई ऐसा वर्ण संकर पुत्र पैदा होगा कि घर की तबाही कर देगा नशे में, या बीमारियां कोई ऐसी लगेगी घर में किसी को कि डॉक्टरों के घर भरना पड़ेगा। कारण क्या है कि दान नहीं किया। भीष्म पितामह पांडवों को ये शिक्षा दे रहे लास्ट बार। इसलिए कहते हैं कि संत संसार में एक रौनक होती है। रौनक होती संत। आग लगी नवखंड में, जर जर जरे अंगार, संत न होते धरा पर तो जल मरता संसार। आप जैसे पुण्य आत्मा संतों से लाभ लेती है, संतों का सानिध्य अक्षय फल what वृक्ष है। What वृक्ष, अक्षय what वृक्ष, अक्षय फल मिलता संत के सानिध्य बैठ करके। आप लोग अभी संत सानिध्य में बैठे, इस टाइम आप पुण्य कमा रहे हो। गोस्वामी तुलसीदास महाराज कहते, एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनियाद, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। एक घड़ी होती है 24 मिनट की, उससे आधी होती है 12 मिनट की, 12 मिनट से 6 मिनट भी आधी मिल जाए संतों का संग, तो कोटि कोटि जन्मों के अपराध कटेंगे। आप लोग 1 बजे से, शायद कई लोग आए 1 बजे से। सज्जनों, इस बात का ध्यान देना, तुलसी चतुर सो जानिए जो राम भजन में लाग। ये मत देखना महाराज जी बैठेंगे सत्संग में, फिर हम कथा सुनने जाएंगे घर से। ये होते आलसी लोग। हनुमान जी महाराज कहते, विपत्ति प्रभु सोई घड़ी, जिस घड़ी राम भजन नहीं होता। शुक्र है परमात्मा, कथा चल रही है, आज 6 दिन हो गए, पता ही नहीं लगे इन दिनों का। कई पुण्यात्मा होगे कि शुक्र करते होगे, शुक्र है ये शुभ संयोग मिला। कोई पापी होसी तो हम जाना ही पड़ रहा, कानों में आवाज आती है, यदि अंदर जाएंगे तो अंदर भी आवाज आती है, ना सोना होता घर में, ना आराम मिलता। चलो सत्संग में चले जाते हैं, यहाँ आके फिर सो जाते हैं। कथा में बैठे भी तो मन इधर उधर है, लेकिन कोई पुण्य आत्मा के शुक्र है परमात्मा, कथा हो रही है, 12 बजे ही वो तैयार होकर के बैठ जाते कि 1 बजे महाराज ने बोला, 1 बजे पहले आकर के सत्संग में बैठते। वो तो हनुमान जैसे भक्त। और सबसे लास्ट जाना, बस कथा पूर्ण हो रही है, छठवां दिन है तो ऐसा सो रहा है, इसके बाद हम कहाँ जाएंगे, कथा नहीं है, कथा को विश्राम देंगे कल, तो अब परसों से हम कहाँ जाएंगे? ये होते हनुमान जैसे भक्त। तो संत के सानिध्य एक घड़ी 6 मिनट भी यदि मिल जाए तो भी समझ लेना कि जन्म जन्मों के अपराध कट जाते हैं। गोस्वामी तुलसीदास महाराज के दूसरी शिक्षा पितामह देते हैं पांडव को, उद्यमी बनना, खूब उद्यमी, मेहनत करना। ये नहीं कि हमारे पास आज चार पैसे हैं तो रात को 12 बजे सोए, सुबह 12 बजे उठे। जीना है उसका भला, जीना है उसका भला जो ईश्वर का भजन करे, मरना है उसका भला जो ईश्वर का भजन न करे। ये तो धरती में भार है। भीष्म पितामह शिक्षा दे रहे हैं अपने पांडव को, पांच पांडव को शिक्षा दे रहे हैं भीष्म पितामह। संत हमको अच्छी अच्छी शिक्षा देते हैं। संत हमको भूले हुए वादे को भुलाते हैं, याद दिलाते हैं संत। इसलिए कहते हैं, संत का क्षण और अन्न का कण व्यर्थ बर्बाद नहीं करना, व्यर्थ बर्बाद नहीं करना संतों का क्षण, अन्न का कण। संतन की संग लागी रे, तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी। होयो तेरो, होयो तेरो बड़ भाग रे, तेरी अच्छी बनेगी। होयो तेरो बड़ भाग रे, तेरी अच्छी बनेगी। हरि बोल श्री राधे। राम चरण अनुराग रे, तेरी अच्छी बनेगी। राम चरण अनुराग रे, तेरी अच्छी बनेगी। हरि बोल श्री राधे। की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई। हरि सुमरण में, हरि सुमरण में लाग रे, तेरी अच्छी बनेगी। हरि सुमरण में लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। हरि बोल श्री राधा। गाइए सब लोग बड़े भाव से। कागा से तोहे हंस बनावे, कागा से तोहे, कागा से तोहे हंस बनावे, कागा से तोहे हंस बनावे। मिट जाए, मिट जाए सब दाग रे, तेरी अच्छी बनेगी। मिट जाए सब दाग रे, तेरी अच्छी बनेगी। हरि बोल श्री राधे, जय हो। हरि बोल, जय हो। राम चरण अनुराग रे, तेरी अच्छी बनेगी। गुरु चरण अनुराग रे, तेरी अच्छी बनेगी। अच्छी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी। अच्छी बनेगी तेरी, बिगड़ी बनेगी। हरि सुमरण में, हरि सुमरण में लाग रे, तेरी अच्छी बनेगी। हरि सुमरण में लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। बोलो श्री सतगुरुदेव भगवान। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतों के बड़े चमत्कार होते हैं। संत चमत्कार करते नहीं, ऑटोमेटिक भगवान कृपा से हो जाते हैं। पंजाब में जहाँ परसों 25 तारीख को गुरु महाराज की कथा है, पहली बार कथा करा रहे वो इंदौर में, इंदौर डिस्ट्रिक्ट हिमाचल में। तो पहली बार कथा करा रहे, उन्होंने हाजीपुर में कथा सुनी महाराज की दो तीन बार। तो वो माता के जो पति थे वो पूरे हो गए, सरकारी नौकरी करते थे। तो एक बेटा एक बेटी थी, बेटी की शादी हो गई थी, बेटा की भी, तो पैसे खूब मिले होंगे। तो बेटा, बड़े घर के बच्चे, काम तो करते थे लेकिन उनकी इच्छा थी कि मैं बाहर जाऊं वीजा लगाए। 6-7 साल हो गए, कहते वीजा नहीं लगा, वीजा लगा ही नहीं। वीजा लगाया लेकिन लगा ही नहीं। 6-7 साल हो गए, बड़े पैसे खर्च किए, कभी लुधियाना काम करना, कभी घर में इच्छा है कि बच्चे की चॉइस होती कि मैं बाहर जाऊं। माता पिछले साल आई, कुंडा में कथा थी महाराज जी की, महाराज मैंने कथा करानी है घर में, मेरा मन है कि चलो अपने पति की शांति के लिए मैं कथा कराऊं। महाराज ने कहा ठीक है। महाराज पास डेट नहीं थी, महाराज ने डेट दी 5-6 महीने पहले। दोनों माँ पुत्र आए, डेट ली, फिक्स की डेट कि परसों, नवंबर, 25 नवंबर को। महाराज को डेट ही नहीं थी, वो पहले मांग रहे थे, लेकिन 25 नवंबर को महाराज ने डेट दी उनको। तो अभी कथा के लिए 10-15 दिन रह गए थे, बाहर से वीजा भी आ गया, बाहर से वीजा भी आ गए। 6-7 साल से वीजा नहीं आया, 10 एक दिन रह कथा के लिए, तो वीजा भी आ गया। देखो गुरु किरपा, संत किरपा, उलझे काम सुलझ जाते हैं गुरु किरपा से। तो उनकी लड़की का फोन आया, कहती, "माता जी, अब क्या करें?" मैंने कहा, "क्या हुआ?" कहते, "खुशी तो बहुत है।" मैंने कहा, "हुआ क्या?" कहते, "भैया का वीजा आया, 6-7 साल से वीजा नहीं लगा, अभी 10 दिन बस, आज ही वीजा आया, अब 10 दिन रह गए कथा के लिए, अब क्या करें? अकेले ही घर में भैया है, हमने सोचा चलो कथा करें, बाद में जो भी होगा।" मैं कहा, "विश्वास हो गुरु महाराज के चरणों में, गुरु महाराज जो काल करे सो आज ही कर लेते हैं, संत कृपा इतनी होती है।" ताली नहीं बजाओगे, आपको अच्छा नहीं लग रहा सुन के, हैं? किसी का उलझा हुआ काम सुलझ जाए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे, रब दा ए सरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। एह् तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान, श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम भेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम भेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही, हरि धाम यही, हरि नाम यही, हरि धाम यही, यही जग मंगल आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती। पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। बोलो भागवत भगवान की जय। सतगुरुदेव भगवान की जय। जयकारा माँ शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। संतन के संग लाग रे, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई करमां आह्ले, करदे ने कोई भागां वाले। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच मौज बहारां। लुटदे ने कोई करमां वाले, लुटदे ने कोई करमां वाले। हरि बोल, ताली, जय हो श्री राधे। चरणां च, अमृत बरसे संतां दी चरणां च, अमृत बरसे। पींदे न कोई कर्मां वाले, पींदे न कोई कर्मां वाले। हरि बोल श्री राधे। ताली मिथुन जी बड़े भाव से गाए। संतां दी चरणां च जो कोई आवे, संतां दी चरणां च जो कोई आवे, मुंह मंगिया मुराद वो पावे, मुंह मंगिया मुराद वो पावे। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। संतां दी चरणां च हीरे मोती, संतां दी चरणां च हीरे मोती, लुटदे न कोई कर्मां वाले, लुटदे न कोई भागां वाले। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे न कोई कर्मां वाले, करदे न कोई भागां वाले। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ओम, ओम, ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसंत पारिभ्यो नमः। तन्नो कवि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। ओ दिल ना किसे दा दुखाईं ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं ते दिलां विच रब बसदा। आखदे, कुसा दा दिल दुखाने कोलू बड्डा कोई पाप नहीं, कुसा गी खुश करने कोलू बड्डा कोई पुण्य नहीं। दिल ना किसे दा दुखाईं ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं ते दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं ते दिलां विच रब बसदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं ते दिलां विच रब बसदा। दिल ना किसे दा दुखाईं ते दिलां विच रब बसदा। हरि बोल श्री राधे। आखदे, इक मंदर ओह् ऐ जिसी बंदे ने बनाया, इक मंदर ओह् ऐ जिसी परमात्मा ने बनाया। ओह् ऐ शरीर रूपी मंदर, जेह्दे बिच भगवान रौंह्दा। दिल दरवाजा रब दा बंदे, ते इस नू ना तूं ढाह। ओ इस नू ढाई के मूरख बंदे, ते दस लंघेगा केह्ड़े राह। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। सभी बड़े भाव से गाइए श्री राधे। हरि बोल। अगले बंद च केह् आखदे? ओ मंदर ढालै, मस्जिद ढालै, ते ढालै जो कुछ ढैंदा। ओ इक बंदे दा दिल ना ढावीं, ते दिल विच रब है रैंह्दा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। ओ दे बशक ना तू धो बंदे, ते धो लै दिल दा टुकड़ा। बुल्ले शाह आखदे, ओ शरीर ते बड़ा मली, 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 मली कूचा दा, कुतै मन भी धो, ते भी शांति मिले। दे बशक ना तू धो बंदे, ते धो लै दिल दा टुकड़ा। ओ दे धोतियां कुछ नियो मिलना, ते दिल धोतियां रब मिलदा। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। अगर किसी को कांटा चुभे ते दर्द खुद महसूस करे। आखा दा, कुसै गी रुआया नहीं, जे तू कुसै गी रुआगा ना, ते परमात्मा तुगी रुआग। जे तू कुसै दे अत्थरू बगागा, तेरे सुक्कनगे। एह् भजन ऐ साढ़े महाराज हरि सिंह सुनदे, जम्मू दे राजा। जेह्ड़ा जम्मू दा राजा हा ना, इस भजन गी सुनदा हा बड़े चाऽ कन्नै। जिन्न राजे गी एह् भजन सनाया, राजे ने गला विचू मोतियें दा हार खोलेआ हीरें दा ते जाई उसदे गला च पाया, ते तुसें ते फुल्ल बी निं सुट्टेआ पेआ, क्योंकि तुस सुना दे गै नेईं। सानी ही बिश्नाल, ओह् राजे गी एह् भजन सनांदी। पैह्ले भजनें दे कोई राज होंदे। आखदा, अगर किसी को कांटा चुभे ते दर्द खुद महसूस करे। कर मोहब्बत ते ना किसी से वैर कर, ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिਲਾਂ विच रब वसदा। चल बुलेआ ओथे चलिए, कि जिथे सारे होमण अन्ने। चल बुलेआ ओथे चलिए, ते जिथे सारे होमण अन्ने। ओ ना कोई साडी पीड़ पछाने, ते ना कोई सानू मन्ने। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। हरि बोल श्री राधे। इस जहान विचों चंगे कुआंमदे ने जेड़े, ओ लोकां दियां बोलियां बोल सहार जांदे। अगे जाके उन्हां दी जित्त हुंदी, ते इस जहान विच हार जांदे। ओ दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। दिल ना किसे दा दुखाईं, दिलां विच रब वसदा। ओ दे बशक ना तू तो बंदे, ते तोलै दिल दा टुकड़ा। आखा दा देह मली मली मलियै धोना, फिर झुरड़ियां पवा दियां। बड़ियां क्रीमां, बड़ियां पाउडर, किन्ने खर्चे करा दा इस शरीर उप्पर। फिर शरीर बिगड़दा जा दा, तेरे काबू नहीं आवा दा, क्योंकि तेरा है गै नहीं। पर कुतै मन धो, दिल धो। संत जेड़े ना, ओह् शरीर गी नहीं इन्ना धोंदे जिन्ना दिल गी धोंदे। तां संत चंगे बनी जंदे दुनिया च। ते जेड़ा चंगा होवे, ओह्दे कोल कोई बौंह्दा बई। चंगे बंदे दे लोक दर्शन करदे, चंगे बंदे दी कोई गल्ल सुनदा। मीरां गी दिक्खने लेई जलूस कट्ठे होंदे, कबीर गी दिक्खने लेई जलूस कट्ठे होंदे, क्योंकि ओह् अंदरा चंगे। अंदरा सोह्ने बनो, अंदरा सैल बनो। अस बाह्रा बड़ा लिपी पुच्छियै बौह्ने आं, पर अंदरा नहीं सैल बनदे। दिक्खो, तुसें सारे मेरे कोल टौरां भी सैल कड्ढी दियां, पर थुआड़े गला च कुसै ने हार नहीं पाया। हालांकि तुस बड़ी कोई अद्धा घंटा जरूर शीशे अग्गें भी खड़ोइयै आए होगे। ते मेरी टौर भी कोई नहीं, पर फिर भी मेरे गला च हार ऐ, ते जां रविंदर दे गला च हार ऐ। कैली? अच्छे कर्म करने आह्ले गी परमात्मा दा प्यारा लगदा। अच्छे कर्म करो, अपने आप टौर बनी जाओ। अस टौर बनाने आं पैंट कोट पाई। दे बशक ना तू तो बंदे, ते तोलै दिल दा टुकड़ा। पर अस कीर्तन बोलने च बमार होई जन्ने। जिसलै लंगर खु'लदा, उसलै अस तगड़े होई जन्ने। उसलै किन्ना जोश आई जंदा साढ़े, धक्का मारियै अग्गें होई जन्ने आं फटोफट। पर जिसलै भगवान दा कीर्तन करना, उसलै इ'यां होन्ने आं जि'यां पता निं कदुआं दे मरीज होंदे। की? कंस गी जिसलै पता लग्गा कि तुगी मारने आह्ला इस मौके गोकुल विच पला दा ऐ, कंस ने चिंता बनी, टैंशन बनी, सोचदे रात कड्ढी। सवेरे उट्ठेआ, सारे मंत्री वजीर कट्ठे करियै बठाए, मीटिंग लेई कि मिगी मारने आह्ला गोकुल च पला दा, उसी कि'यां मारेआ जाए ते कि'यां तुप्पेआ जाए। टैंशन बनी, चिंता बनी। जिसी परमात्मा ने मारना ना, पैह्ले उसी चिंता देनी, एह् चेता रक्खेओ। एह् जेह्ड़ी टैंशन औंदी नी, एह् मौत दी पैह्ली पौड़ी। टैंशन बंदे दी उम्र खाई ओड़दी। जिसी रब ने मारना, उसी पैह्ले टैंशन देनी, चिंता देनी, ते चिंता कन्नै सारे रोग लग्गने, रोगें कन्नै बंदे दी मौत। रोग लगदे गै उसलै जिसलै चिंता बनदी। नारायण। कंस गी परमात्मा ने चिट्ठी भेजी ओड़ी, टैंशन पाई ओड़ी कि मिगी मारने आह्ला कुतै पला दा। बड़ा पापी ही, पापी बंदे गी मरने कोलू बड़ा डर लगदा, क्योंकि त्यारी नहीं होंदी, अच्छे कर्म नहीं होंदे, रब दा भजन नहीं होंदा, बड़ा डरदा ओह् मौत कोलू। ते जिन अच्छे कर्म कीते दे न, उन्हें त्यारी कीती दी ऐ, उसी पता ऐ कि टैंशन कोई नहीं, एह्दे कोलू अग्गें सौखे होई जाना। संत नामदेव होए ते कपड़े रंगदे। जेह्ड़ा संत होंदा, ओह् मेहनती बड़ा होंदा, बेली नहीं खंदा, उद्यमी बड़ा होंदा। संत कुसै गी खलाइयै खंदा, बेलियां नहीं खंदा। ते उ'ऐ संत अपना भला करदा ते दुनिया दा भला करदा, जेह्ड़ा खानदानी संत होंदा। पक्की गल्ल। जेह्ड़ा सिर्फ पेटू राम होवे, पेट पालने लेई बने दा होवे, उन्नै केह् भला करना? कबीर कपड़ा बुनदे हे, रविदास लोकें गी त्रोपे लांदे। मेहनत करदे। गुरु नानक देव खेती बाड़ी करदे, धन्ना खेती बाड़ी करदा हा, मेहनत करियै ते कुसै गी खलाइयै खंदे। एह् संतें दा कम्म ऐ महाराज। संत एह् निं कि छड़ा मंगियै ते खाई ओड़ेआ, ढिड्ड भरी ओड़ेआ। ना, ना। अपना ढिड्ड भरने लेई ते कुत्ते बिल्ले भरी लैंदे सामी फिर। जे ढिड्ड भरने लेई साधु बनना ते फिर ओह् साधु कैह्दा? आखदे इ'यां कीते दे पाप बंदे दे साधु बनियै धुची जंदे, पर जेह्ड़ा साधु बनियै पाप करे, ओह् जिंदगी च कदें निं धुचदा। इ'यां कीते दे पाप बंदे दे सत्संग च धुची जंदे, पर जेह्ड़ा सत्संग च पाप होई जाए, ओह् पत्थर दी लकीर होई जंदा, ओह् निं धुचदा। सत्संग च बी सावधान होइयै औना। एह् निं इक डूना इद्धरा फड़ना ते इक डूना इद्धरा फड़ना, जां मुक्ता प्रसाद उन्ना खाना जिन्ना खलोए, प्रसाद दी निरादरी निं करनी। नारायण। आत्मदेव ब्राह्मण ने प्रसाद लेइयै सत्संग च ते निरादरी कीती, वर्ण शंकर पुत्र जम्मेआ धुंधुकारी। प्रसाद उन्ना गै लैना जिन्ना खाना, प्रसाद गी कदें बर्बाद नहीं करना, क्योंकि भगवान गी भोग लग्गे दा। नामदेव संत कपड़ा रंगदे हे ते बेचदे हे। ओह्दे बिच ओह् साधु सेवा करदे। मां ने कपड़े रंगी देने, "जा पुत्तर बेची आ।" बेचन जाना, बेचन कुत्थै जाना? जित्थै सत्संग लग्गे दा होवे, कपड़ें दी गंढ उत्थै सोड़नी ते सत्संग सुनदे रौह्ना। लास्ट दे बिच उत्थै गै प्रसाद खाना ते शामीं घरै गी चली जाना। कपड़े लेई बज्जी, कपड़े ते तां बिकन, कोई गली गली फिरे ते, सत्संग च थोड़े कोई कपड़े लैन आए। नारायण। इक दिन जि'यै लेई गंढ बन्नियै लेंदा हा, इ'यै लेई गंढ बन्नियै ते वापस लेई आंदा। मां ने निक्खरेआ, उन्नै आखेआ, "नाम्या, बच्चू, तू गंढ जि'यै लेई बन्नियै लेना, इ'यै लेई वापस लेई आना, तेरे कोल कोई कपड़ा नहीं लैंदा।" ते कपड़ा बेचदा थोड़े, सत्संग च बेही जंदा हा। "जा मड़ा, कुतै दुहारे गै देई आ कर, नेईं कोई लैंदा तेरे कोल ते।" आखा दा, "देई आ दुहारे।" आखा दा, "देई आ।" नामदेव ने कपड़े दी गंढ सिरा पर चुक्की, कीर्तन करदा चलदा जा दा हा, "गोविंदा गोपाला, जय नंद लाला।" कीर्तन करदा करदा जा दा। मां ने आखेआ, "दुहारे देई आ गंढ।" नदी दे कंढे बेहियै ते कीर्तन कर लगी पेआ, गंढ सोड़ियै न्हेरा पेई गेआ। सोचा दा, हुन मां ने आखना, "तू अज्ज भी गंढ बज्जी बजाई दी घर लेई आया।" निक्खरना। कीर्तन करदे करदे नदी दे कंढे इक पत्थर गी जामन खलैरेआ, पत्थर गी गुआही खलैरेआ। आखन लगा, "ठाकर जी, एह् कपड़े दी गंढ बेची ओड़ेओ, जिन्ने दे बेचगे ओ, ते परसों मी आनियै पैसे लेई जाग, मिगी पैसे देई ओड़ेओ।" इक पत्थरा गी जामना खलैरियै, गुआही खलैरियै ते गंढ उत्थै गै सोड़ी आया कपड़े दी। खरे उसी पत्थरा च भगवान लब्भा दा होग। लब्भन लगी पौंदा महाराज जी, पक्का लब्भन लगी पौंदा। घर आइयै मां ने आखेआ, "देई आया दुहारे?" आखन लगा, "देई आया।" ओह् नमें कपड़े हे, लोक लेई गे चुक्कियै। कुसै ने सनाया, "दुहारे कुत्थै देई आया?" "ओह् नदी दे कंढे गंढ सोड़ी आया, लेई गे लोक चुक्कियै मुफ्त गै।" मां गी गुस्सा चढ़ी, आखन लगी, "अग्गें चलो, जि'यै लेई गंढ बज्जी दी लेंदा हा, इ'यै लेई वापस लेई आंदा हा, पर अज्ज ते तू भलेआं गै मुफ्त देई आया कपड़े।" आखन लगा, "मां, में मुफ्त नहीं दित्ते, में दुहारे दित्ते ने।" "कुसी देई आया?" "बंसी आह्ले गी।" आखन लगी, "सदाई होई गेआ मेरा पुत्तर। बंसी आह्ला एह्दे कोल कपड़े खरीदन आवा दा।" मनदे ना लोक इस चीज गी। ते बंसी आह्ले गी देई आया ओह्। आखन लगा, "बंसी आह्ले गी देई आया।" मां बड़ी दुखी होई। आखन लगी, "जा फिर पैसे लेई आ।" आखन लगा, "हफ्ते बाद च आखा दा हा पैसे लेई आ।" हफ्ता होया ते मां ने आखेआ, "जा पैसे लेई आ, जेह्ड़े कपड़े तू दुहारे बंसी आह्ले गी देई आया।" महाराज, उस्सा नदी दे किनारे गेआ, जिस पत्थरा गी गुआही खलैरे दा हा, जामन खलैरे दा हा ना, उस पत्थरा गी जाइयै आखन लगा, "ठाकर जी, गंढ बेची ओड़ी, देओ हां मेरे पैसे, किन्ने दे बेची?" ते महाराज जी, नामदेव दी खातर ओह् पत्थर सुन्ने दा बनी गेआ कलयुग दे विच। रब दूर नहीं, सिर्फ साढ़ा विश्वास इन्ना डोली गेदा कि कोई स्हाब, ओह् नहीं दूर ऐ, ओह् बड़ी लागे ऐ बड़ा। नामदेव ने उस पत्थरा गी आखेआ, "ठाकर जी, देओ पैसे, जेह्ड़े कपड़े में सोड़ी आया हा।" महाराज जी, नामदेव दी खातर ओह् पत्थर सुन्ने दा बनी गेआ। नामदेव ने इ'यां सुन्ने दा पत्थर लेआ, लोकें गी दसदा दसदा घरा गी आवा दा। चलाक थोड़े हे कि जेह्ड़ा सपालियै लेंदा। संत बंदा, थुआड़े आंगर लेखा होंदा ते खरे कुतै सप्पियै लेआंदा घरा। दसदा दसदा आवा दा हा, जिसलै घर आया, मां ने दिक्खेआ, सुन्ने दा पत्थर लेई आया, एह् ते सुन्ने दा बट्टा ऐ। मां दौड़दी आई, आखन लगी, "मेरा नामा बड़ा चंगा, दिक्खां सुन्ने दा पत्थर लेई आया।" पैह्ले निं ही नामा चंगा ऐ, पैह्ले ते नामे गी बेचारे गी कोई पुछदा निं ही, लेकिन जिस दिन सुन्ने दा बट्टा आया, उस दिन मां बी अपने पुत्तरा दे सिरा पर हत्थ फेरन लगी पेई, "मेरा बड़ा चंगा नामा, पुत्तर, दे सुन्ने दा पत्थर ही ऐ।" एह् मतलबी संसार आ। जिन्ने चिर दिंदे रौह्गे, उन्ने चिर चंगे। जिस दिन देना बंद करियै, अगले ने लत्त मारनी ते बाह्र कड्ढी ओड़नी। कम्म करी करी देआ दे ओ ते चंगे ओ। जिस दिन बुड्ढी कम्म करना बंद करियै, बुड्ढी दी खट्ट आई गेई बरांडे च। फिर होई जाना, "बुड्ढिये राम लैन आ गया, बन गठड़ी।" आखा दी, "नी ओ जाना, बनाई सपरी।" बुड्ढी दा मन नहीं करा दा। महाराज जी, ओह् बड़ा शैल बुड्ढी भजन पठानकोट आह्ली गांदी। सनां जां रैह्न देआं? जेह्ड़ी पठानकोट आह्ली बुड्ढी गांदी। सतवाह् चला दा पठानकोट, सुना दी निं होवे कुतै ओह् बुड्ढी, मत कुतै यूट्यूब उप्पर बेहियै बैठी दी होवे। आखन लगी, "शास्त्री, इक भजन गाना ऐ, देगा टैम?" महां, "इक की, तू दो गा।" मैक फड़ेआ उन्नै बेचारी, आखन लगी, "में भजन निं गाना, में घरा दी स्टोरी सनानी लोकें गी।" महां, "केह् स्टोरी तेरी घरा दी?" महाराज जी, उन्नै सनाया भजन अपने उप्पर गाया। आखा दी, "ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केड़ा टकाना।" बुड्ढी आखा दी। में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखा दी, "नूंहें बी कड्ढी ओड़े दा, पुत्तरें बी कड्ढी ओड़े दा।" महां, "कि'यां?" एह् आखा दी, "पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया, पुत्तर पढ़ाया ते नौकरी लुआया, पल्ले रेहा नी मेरे कक्ख वे, मेरा केड़ा टकाना। ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केड़ा ठिकाना। ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केड़ा ठिकाना। ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केड़ा ठिकाना। पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया। पैसा पैसा जोड़ के मैं पुत्तर पढ़ाया। पुत्तर पढ़ाया ते नौकरी लुआया। पुत्तर पढ़ाया ते नौकरी लुआया। पल्ले रेहा नी मेरे कक्ख वे, मेरा केड़ा ठिकाना। पल्ले रेहा मेरे कक्ख वे, मेरा केड़ा ठिकाना। महाराज जी, आखा दी पल्ले कक्ख नहीं रेहा। कर्मे आह्ला बंदा जिसी इ'यै नेहा सोहा लब्भे। कर्मे आह्लियां दोए महाराज, जि'नेंगी इ'यै नेहा सोहा इत्थै लब्भा दा, सत्संग च सोहा, ते अग्गें ते सुन्ने दा होना। भाई, सोफा उसी लभदा जेह्ड़ा उद्दम करे। बेचारियां 8 बजे दियां सोफा मल्लियै बैठी दियां। तुस आवा दे बी हून ना, तां में सना दा हा उस्सै समें। इ'नेंगी जिन्नी मर्जी त्रेह् लग्गी दी होग, इ'नें कोई उट्ठना थोड़े ऐ इत्थूं, ते कोई सोफा मल्ली निं लै। तां में सना दा हा उस्सै समें, अग्गें केह् आखदी बेचारी। आखदी, पैसा पैसा जोड़ियै ते पुत्तर पढ़ाया ते फिर नौकरी लुआई ते पल्ले कक्ख नेईं। फिर आखदी, मुड़े दी कड़माई होई, बड़ी खुश होई, हून ब्याह् होना ते नूंहां गी कोई गैह्ना पाना। पैसा पैसा जोड़ के मैं गैह्ना बनाया। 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 गैह्ना बनाया ते नूंहां गी पुआया। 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 नूंह लैके होगी पुत्त बक्ख वे, मेरा केड़ा ठिकाना। ओ नूंह लैके होगी पुत्त बक्ख वे, मेरा केड़ा ठिकाना। पल्ले रेहा नी मेरे कक्ख वे, मेरा केड़ा ठिकाना। ओ श्यामा मैनू दस वे, मेरा केड़ा ठिकाना। आखदी बचैरी। आखा दी, पैसा पैसा जोड़ियै गैह्ना बनाया ते नूंहा गी पुआया बड़े चाऽ कन्नै। ते नूंह औनी, ओह् नूंह पुत्तर लेइयै गै गांधी नगर उठी। मी रेही गेई पठानकोट बैठी। बड़ा चाऽ, पल्ले कक्ख निं रेहा। ते अग्गें केह् आखदी? नूंहां जिसलै कट्ठियां होइयां, चार नूंहां, ते कट्ठियां होइयै बेह्ड़े बौंह्दियां। कट्ठियां हो के नूंहां जदूं बैंह्दियां। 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 एहो गल्ल कैंह्दियां ते एहो गल्ल कैंह्दियां। एहो गल्ल कैंह्दियां ते एहो गल्ल कैंह्दियां। ओ कदूं मरेगी साढ़ी सस्स वे? दस केह्ड़ा ठिकाना। कदूं मरेगी साढ़ी सस्स वे? मेरा केह्ड़ा ठिकाना। दिक्खो किन्नियां खुश होआ दियां बुड्ढियां। खुश ओह् बी होआ दी जेह्दे कन्नै घर एह् कुछ होंदा ऐ। उसी पूरी पूरी, उसी इन्ना मजा आवा दा जिन्ना मजा चाह् पीने दा होंदा। वाकया, वाकया स्हेई। ओह् बुड्ढी ने अपना तजर्बा सनाया। कट्ठियां होइयै ते आखदियां, "कदूं मरगे बुड्ढी?" ते कमरा खाली होग, कराए पर जाह्ग। नारायण, मैं सना दा हा गल्ल कि नामदेव ने जिसलै सुन्ने दा पत्थर लेआंदा ते मां बड़ी खुश होई। नामदेव दे घर 70 बारी भगवान आया, 70 बारी इस कलयुग च नेईं पनछोया। पनछोंदा होग, इत्थै बेही गेदा होग ते पनछोना गै होग। जेह्ड़ा इन्नी दुनिया बना दा, ओह् अपने आप नेईं बनाई लैंदा। आनियै ते बिच बेही रौंह्दा नेड़ा जेहा होइयै। मां आखन लगी, "बच्चू, एह् सुन्ने दा पत्थर ई, एह् देई ओड़ मिगी।" नामदेव आखा दा, "मां, एह्दे च इन्ना सुन्ना तुआरी लै जिन्ने दे तेरे कपड़े, ते लालच निं करें।" लालची बंदे दे हत्थ कक्ख निं औंदा, सुआ पाप दे। दिक्खी लैओ, जेह्ड़ा लालची बंदा थुआड़े म्हल्ले च होग ना, पाप करी, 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 करी डिग्गी पौग, थक्की जाग, पल्ले कक्ख। जेह्ड़ा मजा इक संतोषी बंदा लैंदा, जिन्ना आनंद इक संतोषी बंदे गी आंदा, इन्ना लालची बंदे गी निं आंदा। चैक कर। लालची बंदा सदा कंगाल रौह्ग ते छित्तर बजदे रौह्ग। संतोषी बंदे गी, सबर आह्ले बंदे गी आनंद आंदा। लालची बंदे दा ढिड्ड गै निं भरोंदा। करदा रौंह्दा बेईमानियां, धोखे, पाप, रज्ज निं। ते सबर जेह्दे अंदर होवे, ओह् आखदा, "बड़ा दित्ता रब्ब तूं, बड़ा दित्ता। एह् हत्थ तूं दित्ते हे, इ'नें हत्थें कन्नै कमाया, तेरे दित्ते दे हत्थें कन्नै में कमाया, हून तेरा नांऽ लेई लैवां।" जि'यां साढ़े रविंदर सिंह साहब न, सोचा दा, "भगवान ने मिगी नौकरी दित्ती, भगवान ने मिगी मनुक्ख बनाया, भगवान ने मिगी अफसर बनाया, ते की निं में 7 दिन भगवान दी जोत जगाई?" ताड़ी मारी। ते नेईं ते महाराज जी, संतोष नेईं होवे ते खरे पैंशन आए दे बी बंदा 10-12 झोटियां रक्खी लै, फिर चरवाल बनियै गोहा सुट्टदा र'वै। नेईं टिकन दिंदियां साबनियां महाराज। पिच्छे जेही इक साहब पैंशन आए, फौजी बंदे, इद्धर खनूर आह्ली साइड दी गल्ल। ओह्दी घरै आह्ली सना दी, आखा दी, "महाराज जी, एह् कदें बाह्र गै रौंह्दा ते खरा, एह् ऐवें पैंशन आया।" में आखेआ, "ओह् स'ऊं पैंशन आवे ते खुश होंदे, तूं दुखी होआ दे।" आखा दी, "करना केह्, 4 बजे बच्चें गी ते मिगी लैन लोआइयै दादा, बीस राम साहब, बीस राम।" 4 बजे ठुआली लैंदा ऐ। एह् कुतै बाह्र गै कुतै परमात्मा इसी कुतै दोबारा कुतै डीएससी च चली जाए ते खरी गल्ल। ञ्याणे बी नेईं सौन दिंदा, 4 बजे गै बीस राम साहब दान करन लगी पौंदे। ते फिर एह् इक दिन लेई आया कुतै झोटी, शैल झोटी कुंडी, कोई 80,000 रपेऽ दी ते लेई आया। टकाई ते निं ना लगदी। एह् लेई आया ते आनियै बन्नी, लगा नुहालन, लगा नुहालन, कूची कूची उस झोटी गी लगा नुहालन। बच्चे बी दिक्खा दे, में बी दिक्खा दे कि पागल होई गेआ खरे। ओह् जि'यां फौज च टकाई गै निं लगदी, इ'यां इत्थै घर बी निं लगदी। नुहाला दा आखा दा ते फिर नुहालियै ते उसी शैल तेल तूल लाइयै ते पिच्छे खड़ोई जंदा, सोटी लेइयै कोसी डाही लैंदा, झोटी गी बौह्ना निं दिंदा। एह् खनूर आह्ली साइड दी गल्ल ऐ। महां, केह् गल्ल? आखा दा, जिसलै झोटी बौंह्दी ना, ते माड़ा जेहा उसी, हून जेह्ड़ी झोटी ऐ बचैरी, उन्नै बौह्ना ते उसी गोहा बी लग्गना। ओह् गोहा लग्गी जंदा हा ते फिर भरोई जंदी, फिर नुहालन लगी पौंदा। फिर बौंह्दी बचैरी, उसी बौह्ने दी मन करदा, जिसलै बौंह्दी गोहा लगदा, फिर नुहालन लगी पौंदा। ओह् सारा दिन झोटी नुहालदे रौंह्दा। में आखेआ, गल्लबात एह् ऐ कि तुस झोटी दी सेवा ते करदे ओ बड़ी, पर झोटी दुद्ध घट्ट दिंदी। आखला, "हमें दूध से मतलब नहीं, हमें डिसिप्लिन से मतलब है।" घरै आह्ली मिगी सना दी, आखा दी, "हमें दूध से कोई मतलब नहीं, हमें डिसिप्लिन से मतलब है।" शरीर ते गोहा नहीं लगना चाहिए। महाराज जी दस्सो, कोई पेंशन आया, कोई राम राम जप, कोई माला जप, झोटियां पालियां। तो मैं सना दा हा गल्ल कि नामदेव बड़ी सुंदर गल्ल अपनी मां गी आखा दा, "मां, लालच नहीं करी, लालची बंदे दा ढिड्ड नहीं भरोंदा।" जिन्ना तेरे कपड़े हे, इन्ना सुन्ना तू तुआरी, बाकी मिगी देई दे। आखदे, "नहीं, नहीं पुत्तर, एह् सुन्ने दा पत्थर, अमीर होई जागे।" उन्नै आखेआ, "अच्छा।" नामदेव ने आखेआ, "हे मेरे कृष्ण, करां चमत्कार थोड़ा जेहा।" जिसलै कृष्ण गी याद कीता ते मां दे हत्था च जिसलै ओह् दिक्खेआ ते पत्थर पत्थर बनी गेआ, सुन्ना नहीं रेहा, पत्थर होई गेआ। फिर लेई आई नामदेव कोल, "मड़ा, एह् मिगी पत्थर बनी गेआ।" जिसलै नामदेव फिर हत्था च फड़दा ते फिर सुन्ना बनी जंदा। नामदेव दे हत्था च आंदा ते सुन्ना बनी जंदा, घरा आह्ले फड़दे ते पत्थर बनी जंदा। दिक्खो भाई, भगवान ने ते मदद ओह्दी करनी ही, जेह्ड़ा ओह्दा भजन करदा। सारे टब्बरा दा कोई ठेका थोड़े लेदा। हैं? मैं बड़ा खुश आं रविंदर साहब उप्पर, पैंशन आया, दिक्खो किन्ना सोह्ना मौज बची दी। थुआड़ा पता नहीं इत्थूं मन करा दा उट्ठियै जाने, मेरा अपना नहीं करा दा। सच्च दस्सेओ। अज्ज मिगी सना दे हे, कोई गोल गप्पे बी लग्गा दे, महां भ्रा तां रौह्ने आं इत्थै। तो मेरा आखने दा भाव एह् है, जिसलै नामदेव दे हत्था च आंदा सुन्ना बनी जंदा, मां दे हत्था च जंदा ते पत्थर बनी जंदा। घर आह्ले सोचेआ, मोआ सारी दिन साधुएं संतें च बेही रौंह्दा, कोई जादू टोना सिक्खी आए दा। एह् दुनिया महाराज जी, एह् दुनिया नहीं जींदी। जेह्ड़े संत होंदे नी, एह् रब्ब दा भजन करदे ते इं'दा चमत्कार परमात्मा करदा, इ'नेंगी चमत्कारें दी लोड़ गै नहीं होंदी। रब्ब करी ओड़दा इं'दा चमत्कार। में पैह्ले दिन तारीफ करा दा हा ना इत्थै बेहियै, पैह्ले दिन जेह्ड़े आए दे होन उ'नेंगी पता होना, में पैह्ले दिन आखा दा हा ना कि में कल सतवाह् मकाई आया फलेंडा च ते लंगरें दे नंबर नहीं ही औंदे ते महाराज उ'ऐ हाल इत्थै होई गेआ। हैं, नंबर गै नहीं आवा दे। कोई आखा दा गुलाब जामुन लाने, कोई आखा दा चापां, चापां थ्होइयां हां कल, थ्होइयां हां ना? तां गै हाजरी बधी ऐ। तो मेरा आखने दा भाव एह्, उस्सा मौके नामदेव संत आखा दा, मां, लालच नहीं करना। जिसलै दिक्खेआ घर आह्लें, मोआ जादू सिक्खी आया ऐ, संतें कोल बेही रौंह्दा ऐ, कदें सुन्ने दे पत्थर बनांदा, कदें पत्थरें दे सुन्ने बनांदा। उस्सै मौके घरै आह्ले नामदेव गी घरा कड्ढी ओड़ेआ। जा दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना। संत हे, संतें गी कोई परवाह होंदी रुट्टी दी? संत घरा कोलू बाहर सैल खंदे। घर खरे इन्नी सैल नेईं लभदी होवे, बाहर पंज पंज छे छे सब्जियां लब्भा दियां होंदियां। मते लोकें दा में दिक्खेआ, आखदे, "भगवान दा नांऽ लैगे ते रुट्टी कुत्थूं खागे?" एह् हा, मी सारी दिन इत्थै पुट्ठा पेदा लैना, दिक्खेओ मेरी थाली सामी किन्नियां सब्जियां होंदियां ओह्दे च। मड़ा, ओह् आखदा, "तूं मेरा नाम लै, तुगी में मूल्यवान बनाई ओड़ङ, लेइयै ते दिक्ख, तुगी आंच बी निं औन देनी।" ओह्दा नांऽ लैना, पालकियां मी झूटा दा, रथ मी झूटा दा, हाथी मी झूटा दा। ओह्दा नांऽ लैना, नेईं ते मेरी केह् औकात? कोई पालकियें च फेरा दा, कोई रथें पर फेरा दा, कोई हाथियें पर फेरा दा। हैं? कारण केह् ऐ? सिर्फ रब रब करना। इन्ना सैल बी हैनी ते इन्नी टौर बी हैनी कि लोक डरदे मारे मिगी फेरदे होग। उसी सैल लग्गी। ओह् आखदा, "मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना दूंगा।" कोई लेइयै दिक्खे महाराज, लेइयै ते दिक्खे। 10 पैसे मेरे नांऽ च लायां, जे तेरे घर मी अन्न धन दी कदें कमी रौह्न देनी ते आखेआं, कुतै लाइयै दिक्खेओ ओह्दे नांऽ च। जे पर्स कदें खाल्ली रौह्ग ते दस्सेओ। पर जिसलै तुस ओह्दे नांऽ च कंजूसपुना करगे ओ ते पर्स खाल्ली गै रौह्ग। नारायण। नामदेव गी घरा कड्ढी ओड़ेआ, कोई डरेआ थोड़े ओह्, रोया थोड़े। संत बंदा हा, अपना रुट्टी ते लब्भी गै जानी। नामदेव आखा दा, "खरा होआ, जमदूतें कोलू खलासी होई।" महाराज जी, पिंडा ग्रां कोलू बाहर इक कक्खें दी कुल्ली पाई लेई ते राम राम जपन लगी पे। उद्धरा आई गेआ स्याल, पोह् म्हीना जनवरी, ठंड बड़ी। इक दिन नामदेव ने अंदर दीया बाले दा हा, आपूं चली गेआ, भुक्ख लग्गी दी, ग्रां कोई टिक्कड़ मंगदा हा बचारा, जिसलै भुक्ख लगदी ग्रां च जंदा हा, रुट्टियां दो मंगी आह्नदा हा। ओह् अंदर कुतै कुल्ली दे दीया बालियै ते रुट्टी मंगन गेदा हा, पिच्छू दा कुल्ली सड़ी गेई। कुल्ली गी अग्ग लग्गी गेई, जेह्ड़े चार कपड़े हे ओह् बी सड़ी गे। भगवान आखदे, "जिसको मैं अपना बनाता हूँ, उसी हर पासे दा पैह्ले मैं तोड़ी ओड़नी, कुतै मोह निं रैह्न देना।" मोह गै ते नरक दा द्वार। उस्सा समें महाराज जी, जिसलै कुल्ली गी अग्ग लग्गी गेई, ग्रां दे लोकें सोचेआ, "गरीब बंदा बेचारा, चलो कुल्ली ते सड़ा दी ऐ ते समान गै बचाई लैचे।" लोक कुल्ली चू समान बाहर कड्ढा दे, कुल्ली सड़ा दी ही। इन्ने धड़ी नामदेव आया, दिक्खेआ कि कुल्ली गी अग्ग लग्गी गेई ऐ ते समान लोकें बचाया। नामदेव आया ते समान चुक्कियै ते अग्गी दे बिच सुट्टा दा, आखा दा, "भगवान, एह् बी सड़े दा होग ते खलासी होई जाग।" जित्थै आई उत्थै रात कट्टी। पैह्ले घर आह्ले नराज न, फिर पूरा ग्रां नराज होई गेआ। आखा दा, "एह्दी असें मदद कीती, एह् बड़ा भूए चढ़े दा, दिक्खने आं, एह्दी कोई जना मदद निं करो, दिक्खने आं कुत्थूं खंदा ते कुत्थै रौंह्दा।" एह् दुनिया ना, दिक्खने आं कुत्थूं खंदा ते कुत्थै रौंह्दा ऐ। महाराज जी, नामदेव ने केह् कीता? कुल्ली सड़ी गेई, पल्ले कक्ख निं, ना कोई कंबल ते ना कोई लोई। स्याल आई गेआ, पोह् म्हीना, कड़ाके दी ठंड। नामदेव माला जप्पा दा, ठुर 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 करा दा। ग्रां दे लोक तमाशा दिक्खा दे, बड़ा महात्मा बने दा, आपे ठंडा कोलू डरदा हून औंदा पिंडा दे बिच। नामदेव ने सोचेआ, जे ठंडा कोलू डरदे चली जा ते लोक कि'यां मन्नन कि भगवान ऐ? हून जाना निं। उत्थै बेहियै राम राम, राम राम, राम राम, राम राम करा दा, कक्कर पवा दा, धूड़ पवा दी, ठंड पवा दी कड़ाके दी। ग्रां दे बंदे तमाशा दिक्खा दे, भगवान कोलू रौह्न निं होया, बंसी आह्ले कोलू रौह्न निं होया। उस्सा मौके बंसी आह्ला मिस्त्री दा रूप बनाइयै देसी कांडी हत्था च फड़ी दी ते सिद्धा नामदेव कोल आई गेआ। आवाज मारी भगवान ने, "ओ कोई जना कोठा बनाना ते बनाई लैओ।" आखदे ने नामदेव दी बनाई छपरी ते धन्ने दियां गवां चारियां। एह् दो भगत होए ने कलयुग च। नामदेव दा कोठा बंसी आह्ले ञ्याणियें बनाया, बनांदा होग। सब सवारदा का सारे कार्य, कुतै पैर ते रक्खो ओह्दे कार्य बिच, कुतै ओह्दा नांऽ लेइयै कम्म शुरू ते करो ते फिर ओह्दे नजारे ते दिक्खेओ तुस कि'यां करा दा होंदा, पता निं लग्गन देग तुसें। महाराज जी, भगवान आई गे, दिक्खेआ ठंड बड़ी ऐ, बेचारा मेरा भगत ठरा दा ऐ, दुनिया ते तमाशा दिक्खा दी, बंसी आह्ला आई गेआ, आखन लगा, "कुसा ने कोठा बनाना ते बनाई लैओ नामदेव दे कोल।" नामदेव चुप माला फेरी जा दा। फिर भगवान ने आखेआ, "कुसा ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव आखा दा, "ओ मिस्त्री, मेरी जान निं खा मेरे सरैह्ने, में निं कोठा बनाना। कोठा बनाना ते जा पिंडा दे बिच लोकें दे बना।" है गै निं बेचारे दे पल्ले कक्ख बी। पल्ले होवे ते आखी कोठा बनाओ। कोठे बनाने ते ग्रां बिच जा, मेरे सरैह्ने रौला पा दा। भगवान ने सोचेआ, भला स्यापा बनेआ ई, जिदा कोठा बनाना आए दा, ओह् मिगी झल्ला दा निं ऐ, ओह् मिगी झल्ला दा निं ते में पिंडा आह्ले लोकें दे थोड़े बनाने न। उस मौके भगवान फिर आई, पिंडा दे दुआले फराटी मारी भगवान ने। फिर नामदेव कोल आई, आखा दे, "एह्दे बेचारे दे पल्ले कक्ख निं ऐ, तां निं बोला दा।" भगवान ने आखेआ, "भाई, कुसा ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" दिक्खो भगवान केह् आखा दे, "कुसा ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव ने जरूरत ते है ही, ठंड बड़ी ही, सोचा दा थोड़ा जेहा होर सस्ता होई लै, बनाना ते है। केह् सलाह होई गेआ नामदेव। भगवान ने आखेआ, "कुसा ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव ने आखेआ, "ठीक ऐ फिर मिस्त्री, जे बनाना ई ते बनाई ओड़, पर उ'आं दोबार थ्होना निं ऐ भाई।" पैह्ली गल्ल, क्योंकि में राम राम जपना भ्रा, पल्ले कक्ख निं, ते दोबार निं ओह् देना, बनाना ई ते बनाई ओड़। भगवान ने आखेआ, "चल, जिसलै होग उसलै देई ओड़ेआं।" आखा दा, "गलत गल्ल ऐ, इक कम्म ई, पैह्ले मेरियां शर्तां सुनना ते तां कोठा बनायां।" भगवान ने आखेआ, "केह् शर्तां?" आखन लगा, "दोबार थ्होना निं ओ, ते जेह्ड़ा मटीरियल लग्गना, ओह् बी तूं घरा लेआनना ई।" ओह् बी निं भेजेआ इसी। दिक्खो, नामदेव संत कैसा, 70 बारी बंसी आह्ला घर औंदा ऐ महाराज जी, थोड़ा जेहा ढिड्ड साफ करने पौंदा, ढिड्डा चू कचरा कड्ढने पौंदा, फिर ते ओह् दूर जंदा गै जंदा। मटीरियल बी तूं घरा लेआनना ई, कोठा बी तूं गै बनाना ई, ते सुनी लै मिस्त्री, जे आखगा मेरे कन्नै हत्थ पुआ ते में ओह् बी निं पुआना, जे बनाना ई ते जा बना। भगवान ने आखेआ, "इन्न मरी जाना ठंडा च।" ते पिंडा आह्ले दिक्खा दे तमाशा। चलो, भगवान शुरू होई गे। अज्ज नामदेव दी छपरी बनन लगी पेई महाराज। आहा। इत्थै सधारण जे मिस्त्री जेह्ड़े होंदे, ओह् इन्ना इन्ना सोह्ना बनाई ओड़दे, ते ओह् ते साक्षात भगवान आए दा। जिसलै नामदेव दा कोठा बनन लगा ना, ते भगवान ने कोठे दे उप्पर पाया डिजाइन। पिंडा कोलू बाहर कोठी बनी, सारा पिंड फकोई गेआ, सड़ी गे लोक। केईं ते हॉस्पिटल पुज्जी गे, कोठी दिक्खी दिक्खी पूरा म्हल्ला फकोई। अद्धे दुब्बें दा बीपी उप्पर हेठ होआ दा। होंदा निं साढ़ा बी कदें कदें, जे कोई म्हल्ले सैल चुबारा बनाए, सड़ी सड़ी, सड़ी सड़ी, सड़ी सड़ी कोला होई जंदा। अड़ेआ, कोठा ओह्दा बना दा, तूं कैह्दे लेई फकोई जा दा, पैह्ले दस्स। ते जां तेरे सड़ने कन्नै ओह्दी कोई इट्ट डिग्गा दी ऐ, ते फिर ते सड़। सड़ना निं। सगुआं कोई कोठा बना दा, कोलू पैसे उसी देने, लै बना। जिसलै नामदेव दी छपरी बनी, कोठा बनेआ, बंसी आह्ला लग्गे दा कोठा बनान, पिंडा आह्लें सोचेआ, "यार, गल्ल सुन, पिंडा च शरारती लोक बी होंदे म्हल्ले च।" आखन लगे, "करदा बी कक्ख निं, सारी दिन राम राम, राम राम, राम राम करदा रौंह्दा, ते यार, इन्ना सोह्ना मकान कि'यां बनाई गेआ? छड़ा फिर मकान निं बनाया, रुट्टी बी, रोज लंगर बी चला दा, साधु संत बी प्रसादे पा दे, करदा बी कक्ख निं, सारी दिन बेह्ला रौंह्दा। हैनी पता लग्गन दिंदा ओह्, ओह् आपूं गै आई जंदा बिच। जे दुनिया दे कम्म सुआरदा ते अपना छोड़दा, सिर्फ छाल मारने पौंदी ऐ बिच, अग्गें होने पौंदा ऐ, फिर ओह् सांभी लैंदा सब कुछ। उस्सा समें महाराज जी, जिसलै कोठा बनेआ, पिंडा दे लोक आखन लगे, "करदा कक्ख निं, इन्ना सोह्ना कोठा कि'यां बनाई गेआ?" ते कुछ बंदे आखन लगे, "पिंडा कोलू बाह्र रौंह्दा, कोई दो नंबर दा धंधा करदा होना।" एह् दुनिया महाराज छोड़दी ते बेचारा राम राम जानदा। ओह् ग्रां दे गली म्हल्ले दे शरीक भाई आई गे जेह्ड़े, जिसलै कोठा बनी गेआ ते फिर पैह्ले ते कोई लाग्गै निं आया, भी कुछ मंगी निं लै, ते जिसलै कोठा त्यार होई गेआ ते फिर सारे आई गे। आखन लगे, "नामदेव, बड़ा बधिया कोठा बनाया यार, गल्ल सुन, किन्ने पैसे लग्गे? ते चलो पैसे छोड़, एह् मिस्त्री कुत्थों लेआंदा तूं? इन्ना सोह्ना कोठा, एह् मिस्त्री कुत्थों तुप्पेआ ई?" ते मिस्त्री बंसी आह्ला हा। नामदेव आखन लगा, "यार, म्हीना होआ इसी लग्गे दे, ना इन्न मेरे एड्रेस पुच्छेआ ते ना मी एह्दा एड्रेस पुच्छेआ। एह् अपने कम्म लग्गी रौंह्दा, मी अपने कम्म लग्गी रौंह्दा। हैं? इन्ना ना ओह्दे कोल टैम ऐ ते ना मेरे कोल टैम ऐ।" लोक आखन लगे, "यार, तेरा धर्म बनदा, एड्रेस ते पुच्छना चाहिदा तूं कम से कम, कोई कुत्थूं दा बंदा ऐ, जे कुसै ने कोठा बनाना होवे।" उन्नै आखेआ, "कोई निं, जे आखदे ओ ते पुच्छी दिन्ना।" उस्सै मौके नामदेव ने आखेआ, "मिस्त्री ख'ल्ल आ बई, भगवान आई गे।" "दस्सो नामदेव जी।" आखन लगा, "यार, एह् मेरे गली म्हल्ले दे शरीक भाई बंदे ने पुच्छा दे न, यार, तेरा एड्रेस केह् ऐ ते तेरा नांऽ केह् ऐ ते तूं रौह्ना कुत्थै ऐ?" आखदा, "मेरा नांऽ अंतर्यामी, मेरा नांऽ अंतर्यामी।" आखले, "दस्सो, एह् कोई नांऽ?" ते स्हेई आखा दा भगवान, "मेरा नांऽ अंतर्यामी, सारें दियां जानने आह्ला।" "अच्छा, तू रौह्ना कुत्थै आ?" भगवान आखा दे, "कोई जगह ऐसी है नहीं जित्थै मैं नेईं रौंह्दा।" लोक आखले, "जाइयै लेआ एह् सदाई, देइयै लेआ एह् सदाई।" दस्सो, एह् सदाई ऐ, कोई मिस्त्री थोड़े ऐ। ते ठीक आखा दे भगवान, भी कोई जगह ऐसी है नहीं कि जित्थै मैं नेईं रौंह्दा, मैं ते हर जगह रौह्ना। ते नामदेव आखन लगा, "यार, कुछ भी है, पर इक चीज एह्दे च है, मिस्त्री च, एह् बेचारा मुफ्त कोठे बनांदा, कुसै कोलू लैंदा बी कक्ख निं, मटीरियल बी घरा लेई आंदा।" जिसलै इन्नी गल्ल आखी ते होर फकोई गे लोक, होर लोकें दा बुरा हाल होआ। फिर आखन लगे, "यार, एह् मिस्त्री खरा ई जेह्ड़ा मुफ्तो मुफ्त कोठे बनाई ओड़दा, घरा मटीरियल लेआंदा।" लोक आखन लगे, "नामदेव, जे मुफ्त कोठे बनांदा ते तेरा बाकफ ऐ यार, इसी आख साढ़ा बी इक इक कोठा बनाई ओड़े, जे मुफ्त बनांदा, लैंदा कक्ख निं।" ते नामदेव संत बंदा हा, कुसै दा दोखी थोड़े हे। नामदेव ने आखेआ, "कोई गल्ल निं, मेरा बनी लैन देओ, फिर थुआढ़ा बी नंबर लग्गग।" नामदेव ने आखेआ, "मिस्त्री, फिर ख'ल्ल आ बई।" भगवान फिर आई गे, आखन लगे, "मिस्त्री, तू मुफ्त कोठे बनाना, एह् मेरे ग्रां दे शरीक भ्राऽ न, जिसलै मेरा मुकदा ते इं'दा बी शुरू करी ओड़ेआ, इं'दे बी इक इक कोठे बनाई ओड़।" महाराज जी, लगी पेई लिस्ट बनन मुफ्त कोठें आह्लें दी। ते मुफ्त बनन। हून थुआढ़े गै म्हल्ले कोई स्कीम आई जाए ते मुफ्त कोठे बनाई लैओ, ते बेशक जगह निं होग, तुस तां बी आखो, "चलो, कोई इक प्लस गै बनाई लैओ।" मुफ्त आई जाए रिपोर्ट। सारे आखन लगे, "में बी बनाना, में बी बनाना, में बी बनाना।" पूरा पिंड गै बोली पेआ। भगवान ने आखेआ, "भला स्यापा बनेआ ई, मी ते नामदेव दा कोठा बनान आया हा ते सारी दुनिया गै बोली पेई ऐ, 'साढ़ा बी बनाओ, साढ़ा बी बनाओ।'" भगवान ने आखेआ, "चलो, दिक्खने आं।" भगवान ने आखेआ, "नामदेव, मी ओह्दा कोठा मुफ्त बनाना जेह्ड़ा पैह्ले अपने आह्ला अग्ग लाइयै ते फूकी आवे।" इन्ना विश्वास कोह्दा हा महाराज जी? है कुसै दा विश्वास? उन्नै आखेआ, "मी ओह्दे कोठे बनाना जेह्ड़ा अपने आह्ला अग्ग लाइयै फूकी आए।" नामदेव ने आखेआ, "जाओ भाई, जि'यां मी फूकेआ हा, तुस बी अपना-अपना कोठा फूकी आओ, फिर थुआड़े बनने।" आखन लगे, "ना, ना, उ'ऐ पैह्ला गै खरा, नोह बनाना।" कैल्ली? सोचा दे एड्रेस पता गै निं, नट्ठी गेआ ते ओह्दे कोल बी जाके। महाराज जी, बनदे ओह्दे न जि'नें लोकें गी विश्वास होंदा। जिंदे च विश्वास नेईं, विश्वास बनदा ऐ भजन करने कन्नै, सत्संग करने। भगवान सप्पर बनाई चली, नामदेव दा सप्पर बनी गेआ ते लगे रिश्तेदार औन, लगे मबारखां देने आह्ले। कोई पुच्छा दा किन्ने पैसे लग्गे, कोई पुच्छा दा, नामदेव सोचा दा कोठा केह् बनेआ, स्यापा बनी गेआ। कोठा निं ही ते चार मालां जप्पी लैंदा हा। जदुआं दा कोठा बने दा, रिश्तेदारें खलासी गै निं कीती। एह् ते भजन निं करन देङन। महाराज जी, भगवान कोठा बनाइयै गेआ ते नामदेव ने अग्ग डाही ते फूकी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जा, फक्कड़ बंदे दा केह्, मलंग बंदे दा केह्?" महाराज, उन्नै आखेआ, "ओकड़ी कुल्ली खरी जित्थै रब्ब रौंह्दा।" जिसलै कुल्ली रेही ते फिर नट्ठी गे सारे। एह् ते जिन्ना चिर थुआड़े पल्ले कुछ ऐ, इन्ना चिर मक्खियां दुआले ऐ, पल्ले निं रेहा ते कुसै ने लाग्गै निं रौह्ना। सच्च में आखां, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। कु'न आखदा? नामदेव। नामदेव फिर कुल्ली च आई गेआ। भगवान ने सप्पर बनाया, नामदेव फिर कुल्ली च आई गेआ। जिसलै कुल्ली च आई गेआ, पूजा करदे करदे आखदा, "भगवान, तेरे बगैरा दिल निं लगदा।" 70 बारी बंसी आह्ला आया। इक दिन आखन लगा, "मड़ा, हून ते दर्शन करने गी अक्खां तरसा दियां न।" भगवान ने आखेआ, "नामदेव, चिंता निं करेआं, 70 बारी तेरे घर आया, तू मिगी पहचानेआ निं। कोठा बी तेरा बनाइयै गेआ, तू मिगी पहचानेआ निं।" आखन लगा, "प्रभु, इक बारी दर्शन देई ओड़।" उन्नै आखेआ, "जा, सवेरे जिसलै तू भोग लागा ना मिगी, तेरा भोग खान औङ, रुट्टी खान औङ।" नामदेव सारी रात सुत्ता निं, भई भगवान गी सवेरे केह् खलाना ऐ। रुट्टियां बनाइयां, मुट्टी मुट्टियां रुट्टियां बनाइयां, ठौकरें अग्गें धरियां, घ्योआ दा कुज्जा लैन गेआ, ते चुपड़ी चुपड़ियै भगवान गी खलांग। जिसलै घ्योआ दा कुज्जा लेइयै आवा दा हा, ते इक कुत्ता पेआ ते सारियां गै रुट्टियां चुक्कियै नट्ठी। जिसलै कुत्ता रुट्टियां लेइयै गेआ ते नामदेव गी शक पेई गेआ कि कुत्ता निं होई सकदा, एह् मेरा मुरली आह्ला ऐ, क्योंकि उन्नै आखेआ, "रुट्टी खाने दे टैम में जरूर औङ।" नामदेव उस कुत्ते दे पिच्छे, कुत्ता पूना लेइयै जा दा रुट्टियें आह्ला। पैह्ले लोक पूने बिच गै लपेटियै ते छाबड़ी च रखदे। पूने च लपेटी दियां होंदियां हियां फुलके। एह् थोड़े कि अज्ज आंह्गर लेखा इक इक दो दो तवे उप्पर बनदा हा। 18-18 दे जी होंदे हे, कोह्दे लेई तवे उप्पर फुलके बनाने? सवेरे गै एड्डा छाबड़ा भरी ओड़ना, जाओ खंदे रहो। जित्थै 18-20 जी होन, उत्थै फुलका तवे उप्पर गर्म बनदा? फुलके बनाइयै लोक छाबड़ियें च धरी ओड़दे हे, खंदे रौंह्दे हे लोक सारे। एह् बी स्यापा निं ही भांडे मांजने आह्ला, इ'यां तली पर फुलके धरने, चार धरना ते इ'यां घुग्गू बनाना ते चल, कोई भांडा निं मांजना। खाई पीयै बेह्ले। होंदे गै निं ही भांडे ते मांजने कुत्थूं? गलत गल्ल ऐ। महाराज जी, नामदेव दे पूना गै चुक्कियै लेई गेआ कुत्ता रुट्टियें आह्ला। नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै पिच्छे पिच्छे दौड़ा दा। केह् आखा दा, "ठाकुर जी, सुक्कियां निं खाएओ, चुप्पड़ियै खाएओ।" कुसी आखा दा? कुत्ते गी। "एह् मुरली आह्लेआ, चुप्पड़ियै खायां, इन्नी काह्ली केह् ऐ तुगी कि सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां, में घ्यो लेइयै आवा ना।" अग्गें अग्गें कुत्ता दौड़ा दा, पिच्छे पिच्छे नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै दौड़ा दा। जिसलै महाराज पिच्छे पिच्छे दौड़ा दा हा, ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ नामदेव। जिसलै गोडे उप्परा लहू बगेआ ते अंदरा आवाज आई, "ओ बंसी आह्लेआ, सुक्कियां निं खायां, चुप्पड़ियै खायां।" कुत्ते बिच्चू मुरली आह्ला प्रगट होई गेआ, कुत्ते दे बिच्चू बंसी आह्ला प्रगट होई गेआ। एह् नामदेव दा इतिहास, कलयुग। नामदेव गी कुत्ते च भगवान कि'यां मिलेआ? कि नामदेव दियां रुट्टियां कुत्ता लेई गेआ ते ओह् घ्यो लेइयै पिच्छे दौड़ेआ कि चुप्पड़ियै खाओ। ते जे कदे थुआड़ियां रुट्टियां कुतै कुत्ता लेई जाए ते तुस घ्यो लेइयै दौड़ो, तुस ते चूहें आह्ली दुआ देई ओड़ो उसी। गलत गल्ल ऐ। ते जां ते कुत्ते दियां लत्तां भन्नी ओड़ो, ते फिर भगवान ने कुत्थूं मिलना तुसें? सच्च दस्सेओ, जे थुआड़ी कोई रुट्टी लेई जाए कुत्ता, ते तुस केह् आखगे, "लै घ्यो लाओ"? भगवान उ'नेंगी मिलदा जेह्ड़ा कुत्तें पिच्छे बी घ्यो लेइयै दौड़दा, कुत्तें बिच बी रब्ब लभदा जि'नें। इस करियै जे कोई घ्योआ दा कुज्जा जोड़े दा, डब्बा जोड़े दा, ते कुत्तें गी पाई ओड़ो। ऐवें खाइयै बीपी बधांदे रौंह्दे होंदे। ते जां मिगी देई ओड़ो, कुतै हवन करी ओड़ङ, स्वाहा स्वाहा करी ओड़ङ थुआड़े नां। खाएओ निं कुतै होर, कुतै चर्बी बधाई लैओ। घ्योआ कन्नै चर्बी बधदी ते बीपी बधदा। ते मेरे जेह् गी दित्ते दा होऐ ते उन्नै हवना च स्वाहा, स्वाहा, घ्योआ दियां उल्टियें कन्नै रोग दूर होंदे। सुना दे? जि'यां नामदेव ने घ्यो भगवान गी देई ओड़ेआ, तुस बी देई ओड़ा करो। चलो, तुसें गी ते भगवान लब्भना गै नेईं, मिगी देई ओड़ा करो, में आपे थुआड़े नां दा हवन करी ओड़ा करो। में उस्सै समें सना दा हा, नामदेव गी कुत्ते च बंसी आह्ले दे दर्शन होए। साक्षात भगवान ने आखेआ, "70 बारी तेरे घर आया, तू पहचानेआ नेईं।" आखन लगा, "बंसी आह्लेआ, उ'ऐ बंदा तुगी पहचानी सकदा ऐ, जिन्ने धड़ी तू आपूं निं चाहें, इन्ने धड़ी बंदा तुगी नेईं पहचानी सकदा। जिसी तू अक्ख देवे, ओह् पहचान। ओह् अक्ख निं देवे ते नेईं पन्छोंदा।" सच्च में आखदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। फिरनी आं मैं कल्ल मकुल्ली। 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 लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। हो गया, हो गया परेशान, तेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। राधे। छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा। नहीं लगदा, दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। ओ तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। श्री राधे। फिरनी आं मैं कल्लम कुल्ली। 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 लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा। नहीं लगदा। दिल नहीं लगदा। ओ मन नहीं लगदा। तेरे बिना मेरा दिल नहीं लगदा। ओ तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। बोलो श्री वृंदावन बिहारी लाल की जय। अखियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणेआ। अखियां नेईं रज्जियां तेरा करे दीदार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ भार सोहणेआ। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। तेरियां धूंजां ने असां रब तैनूं चाहया ऐ। एह् भजन मैं गा दा इद्धर प्हाड़ें च कुतै पौनी आह्ली साइड, धनबाद, पौनी धनबाद। ते अग्गें इक बुड्ढी बैठी दी प्हाड़न ते बड़ी रोए, बड़ी इ'यां बुसकी बुसकी रोए, इ'यां करी करी अत्थरू पूंझे ते मी होर ज्यादा लम्मी टार लानी ते बुड्ढी रोआ दी। हुन मिगी थोड़े पता हा कि भजनां गी रोआ दी। मैं आखेआ, "मां, भजन शैल लग्गा।" आखन लगी, "केह्ड़ा भजन ऐ?" महां, "जेह्ड़ा मैं गा दा हा, तूं रोआ दी।" आखै, "मैं सुनेआ ही नेईं।" महां, "फिर तूं रोआ दी कैह्ली?" आखा दी, "मैं तेरे भजनां गी थोड़े रोआ दी ही।" महां, "कैसी रोआ दी?" आखा दी, "मेरी सूई राती बक्करी ते उन्न दो लेले दित्ते।" मैं आखेआ, "माता ने अपनी कथा स्हेई लेई।" महां, "फेर?" फेर बचारी इ'यां अत्थरू पूंझी लै। महां, "फेर केह् होआ?" आखन लगी, "दो लेले दित्ते। ओह् सारी रात जि'यां तूं टटेआ दा हा, इ'यां टटेआंदे रेह्।" फेर अत्थरू पूंझी बैठी। महां, "फेर अग्गें?" "कथा मुक्कन निं देवे। इन्ने चिर मी निं कथा कीती, जिन्ना चिर उ'नें द'ऊं लेलें दी कथा सनाई। मेरी बक्करी सूई, दो लेले दित्ते, तेरे आंग लेखा टटेआ दे हे, सवेरे दोए मरी गे। ते मिगी ते अपने लेले याद आवा दे, मैं तेरा भजन थोड़े सुनां।" कंस ने अपने मंत्री वजीर ब्हाले, आखन लगा, "गोकुल विच मिगी मारने आह्ला पला दा, ओह् चली कि'यां गेआ जेला विच? इन्नी फौज लाई दी, पैरा पैरा उप्पर सपाही लाए दा, चली कि'यां गेआ?" भगवान लग्गन दिंदा कुसै गी? बंदा ओह्दी लीला गी जानी सकदा? बंदे दी केह्, बंदे ते ओह्दे लेई कीड़े मकौड़े न। अस ते ओह्दे लेई कीड़े मकौड़ें कोलू बी निक्के आं। जिन्न इक पैर पुट्टेआ ते सत्त लोक उप्पर आह्ले नापी ओड़े। हैं? दूए पैरा कन्नै सारी धरती नापी ओड़ी। धरती कोई निक्की? ते फिर अस तुस ओह्दे अग्गें कीड़ें कोलू बी घट्ट आं। कीड़ियां बी बड्डियां होंदियां, ओह्दे अग्गें अस कक्ख बी नेईं, कुछ निं ओह्दे लेई। ओह् इतना विशाल आ कृष्ण, जेह्ड़ा ओह्दा भजन करदा, ओह् बी विशाल बनी जंदा, ओह् बी निक्का निं रौंह्दा। आखा दा, इन्नी फौज लाई दी, जेला बिच सतमीं कोठी दे अंदर डक्के दा, देवकी वसुदेव गी संगल पाइयै बन्ने दा, गोकुल कि'यां जमुना दे पार पुज्जी गेआ? पता गै कुसै गी निं लग्गा। लगदा पता? लग्गन दिंदा? लग्गन दिंदा? ओह्दे कन्नै जुड़ो बस। फिर दिक्खो, तुसें बी निं पता लग्गना साढ़ा घर कि'यां चला दा। तुसें बी र्हान होना, तुसें सवेरे सुत्ते दे उट्ठा करना ते उन्नै थुआढ़े घरा गी पूरे गी सैट्ट करी ओड़े दा होना। ते नेईं ओह्दे कन्नै जुड़गे ते थुआढ़े लेई फाह् बनी जाग एह् घर। एह् घर बी बड़ा बड्डा बोझ बनी जाग थुआढ़े। जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैंदा, ओह्दे लेई इक घर, ओह्दे लेई कुछ बी नेईं। तुस दिक्खा दे ओ, इक इक संत ऐ, ओह्दे कोल लक्खां लक्खां दुनिया रुट्टी खा दी। इत्थै द'ऊं बंदे गी रुट्टी खलानी होवे ते त्रेली आई जंदी, क्योंकि ओह्दा नांऽ जपदे न। ओह्दा नांऽ जपने आह्ला विशाल होंदा, ओह् बी निक्का निं रौंह्दा। निक्का इन्ना चिर ऐ बंदा, जिन्ना चिर बंदा ओह्दे कन्नै जुड़ा दा निं। उस्सा समें मंत्री वजीर आखन लगे, "महाराज, चलो फिर हून इ'यां करने आं कि अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने ञ्याणे होए दे न गोकुल च, वृंदावन च, सारे गै मारी ओड़ने।" उं'दे च ओह् बी होना। पापी बंदे गी सलाह देने आह्ले बी पापी गै। आखला, सलाह ते बड़ी शैल ऐ, पर मारे कौन? मारने आह्ला बी कोई चाहिदा, तुप्पने आह्ला बी चाहिदा। जेह्ड़ा मारग उसी मूंह मंगा नाम देंगे। कंस आखन लगा, जिन्नै नाम दा नां लेआ ते कंस दी सभा बिच इक पूतना बैठी दी, राक्षसयानी, खड़ी होई, आखले, "राजा, ञ्याणे मारने आह्ला कम्म मिगी सौंप। मी ते खरे लक्खां ञ्याणे लोकें दे निंगली ओड़े दे, मेरा ते कम्म गै ञ्याणे खाना।" पूतना उस समें दी कुंभ डैन। इक डैनां होंदियां, इक कुंभ डैन होंदी। जेह्ड़ियां डैनां होंदियां, उं'दे कोल इक इक भूत होंदा। जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह्दे कोल 12 भूत होंदे। ओह् सारियें डैनें दी गुरु होंदी। पूतना कुंभ। थुआढ़े च ते निं कोई डैन बैठी? नारायण। पैह्ले पैह्ले डैनां होंदियां, हून ते खरे कोई हून बी होवे, केह् पता। पर इक गल्ल निं समझ आई, डैनां लोक बुड्ढियें गी आखदे, जुआनें गी निं आखदे। कैली कि बुड्ढियें दा, बचैरियें दा मूंह गै डरौना जेहा होई गेदा होंदा। लोक आखदे, "गेई डैन।" पूतना कोई डैन नेईं। महाराज आखदे हे जे डैनां लोकें दे कलेजे खान ते सरकार गी, मोदी गी केह् लोड़ ऐ इन्नी फौज बनाई, इन्नी इन्नी तनखाह् देई? पंज सत्त डैनां एह् सामनै सेई आह्ली पोस्टा पर ब्हाली ओड़नी। जाओ पाकिस्तान गी खाई ओड़ो। केह् लोड़ ऐ फौज बनाइयै? जाओ डैनो खाओ। जे डैनां कुसै गी खान लग्गन ते फिर फौज कैह्ली बनानी? डैनें गी भर्ती करनी ऐ। नारायण। पंज सत्त पित्तल पोस्टा पर ब्हाली ओड़ी। जाओ सफाया करो। नारायण। पूतना खड़ी होई, आखन लगी, "राजा, चिंता निं कर, एह् ञ्याणे खाने आह्ला कम्म, बच्चे खाने आह्ला कम्म मिगी सौंप। तुगी निं पता कि में डैन मंत्र सिक्खे दा?" आखा दा, "कदूं सिक्खेआ हा?" आखन लगी, "भैन तेरी ते किन्नी कर घट्ट होई सकदी, इ'यै लेआ भ्राऽ, इ'यै लेइयां भैनां।" नारायण। जे भ्राऽ राक्षस ते भैन घट्ट होनी? कंस ने आखेआ, "पूतना, जे तू कृष्ण गी मारी ओड़े ते तुगी मूंह मंगा नाम।" चल जी, पूतना नाम दे लालच विच चली पेई। अज्ज गोकुल दे विच बच्चे खाने वास्ते पूतना ने माया कन्नै 16 सालें दी कुड़ी बनी। बड्डा हारा झुंड कड्ढेआ। 40 फुट दा लैंह्गा लाया। आहा, वृंदावन दा लैंह्गा। जा दी गलियां सोत। बड्डा लैंह्गा पाए दा, वृंदावन दा लैंह्गा मशहूर। पूतना ने ओह् लैंह्गा पाई लेआ। झुंड बड्डा हारा कड्ढी लेआ। जा दी गोकुल दी गलियें च फिरा दी, बड़ा सैल ठनक ठनक करदी जा दी। लोक बेचारे सिद्धे सादे ग्राईं लोक वृंदावन दे, हैं, पूतना शैह्रा चों गेई, वृंदावन दे लोक आखा दे, "पता निं कुतै लक्ष्मी ते निं आई गेई बैकुंठ, कुसै बड्डे घरा दी नूंह् लभदी, अमीर घरा दी नूंह् लभदी ऐ कुसै।" नंद बाबा दे घर कन्हैया गी दर्शन करन आई दा। सिद्धी पूतना जशोदा दे घर चली गेई। अग्गें जशोदा दे घर बधाइयां बज्जा दियां, नच्चा दियां, गोपियां गा दियां, सारा म्हल्ला खुश, ग्रां खुश। शुक्र ऐ जशोदा मैया दे घर कन्हैया होया। सारे लोक खुशियां मना दे, सारियां गोपियें गै खु'ल्ला दान करा दे। जित्थे इक बंदे दे घर खुशी होवे ते सारा म्हल्ला खुशी मनाए, उत्थे संत बी औंदे ते भगवान बी औंदे। ते जित्थे छड़े दोखी रौंह्दे होन, उत्थे कोई निं बड़दा। एह् बी चेता रक्खेओ। कन्हैया उत्थे आया जित्थे सारे लोक इक दी खुशी कन्नै सारे खुशी मनाने, जि'यां तुस ओ। नारायण। महाराज जी, जशोदा दे घर गोपियां नच्चा दियां, गा दियां, खुशी मना दियां। पूतना दा बी दाऽ लग्गी गेआ। चोरा दा दाऽ लगदा ब्याहें च ते मेले च। पूतना चोर। माता जशोदा ने बी सोचेआ, भई कोई बड्डे घरा दी ऐ, पता निं कोई बैकुंठ चू आई ऐ ते कुसै देवी देवतें दी घरा आह्ली आई ऐ। माता जशोदा ने बी कन्हैया ओह्दी गोदी च पाई ओड़ेआ। अग्गें कंस, नंद बाबा जेह्ड़ा ओह् ग्वालें गी लेइयै ते कंस दा मिट्ठा मूंह करान गेदा। 6 दिनें दा कृष्ण हुल्ले, 6 दिनें दा, जिसलै पूतना मारी। पूतना कंस दी धर्मा दी भैन ऐ। देवते बी दुखी ही एह्दे कोल, साधु ब्राह्मण बी दुखी ही। नंद बाबा जाइयै कंस दा मिट्ठा मूंह करा दा, मठेआई दे पेड़े दे डब्बे लेइयै दा, "महाराज जी, 80 साल दी उम्र च मेरे घर पुत्तर होया, मिट्ठा मूंह कर लैओ।" कैली के नंद बाबा कंस दा मिट्ठा मूंह करान की गेआ? कंस दुष्ट बंदा। सोचेआ कि जे पैह्ला डब्बा इसी नेईं दित्ता ते कुतै ऐसा निं होवे पराद्ध करी ओड़े। जेह्ड़े दुष्ट रिश्तेदार न, उ'नेंगी दो डब्बे देने। कोई घरा बिच फंक्शन होवे ते जेह्ड़े नराज होने आह्ले ना, पैह्ला डब्बा उं'दे घर पजाना, जे अपना कारज स्हेई करना। कुछ रिश्तेदार होंदे नराज होने आह्ले, रुस्सने आह्ले, रुस्सने आह्ले रिश्तेदार मते होंदे। ते जेह्ड़े रुस्सने आह्ले होन ते उं'दे घर दो दो डब्बे देने, कि ओह् रुस्सन निं ते साढ़ा कारज शैल होई जा। पैह्ले मिट्ठा मूंह कंस दा कराया, कैली कि कंस नराज होई गेआ ते सारा कम्म ठप्प होई जाना। तुसें बी एह् चीज दिक्खना, जिसलै थुआड़े घर बी कोई कारज रंभे ते पैह्ले डब्बा लेइयै उ'नें लोकें दे, रिश्तेदारें दे जाना जेह्ड़े नराज होने आह्ले रिश्तेदार न। ओह् जे नराज होई गे ते उ'नें ब्याह् निं होन देना, तुड़वाई ओड़गे। पैह्ला मिट्ठा मूंह उं'दा करो, दो डब्बे लेइयै जाना शैल बधिया बर्फी लाओ, मिट्ठा मूंह करो। कैली कि दुष्ट बंदे दा सुभाऽ होंदा ऐ रुस्सना, उन्न रुस्सना गै रुस्सना। महाराज जी, पक्की गल्ल। ते रुस्सने आह्ले गी डब्बे दो देने, जेह्ड़े नेईं रुस्सने आह्ले उ'नेंगी नेईं बी देगे ते तां बी कम्म चली जा। होंदे नी रिश्तेदार रुस्सने आह्ले, उं'दा ख्याल रक्खा करो जे अपना कारज संभालना। नंद बाबा कोलू सिक्खो। तुसेंगी बी पता होंदा कि रुस्सने आह्ला केह्ड़ा केह्ड़ा ऐ। ज्यादा रुसदे फुफ्फड़ ते जुआई, इं'दा ख्याल रक्खा करो। एह् पंगा करदे जिसलै करदे। नारायण। तां दस्से दा शास्त्रें कि नौ ग्रैह् होंदे, 10वां ग्रैह् ऐ। इ'नें पंगा पाई ओड़ेआ ते मुश्कल होई गेई। नंद बाबा ने कंस दा मिट्ठा मूंह कराया, "महाराज, 80 साल दी उम्र च मेरे घर पुत्तर होया, मिट्ठा मूंह करो।" कंस आखा दा, "अच्छा।" ते बिच्चा मना च सोचा दा जे पूतना ने मारेआ नेईं उसी, पूतना भेजी ओड़ी दी ही, गुलाब जामुन बी खाई जा दा ते बिच्चा ओह्दा बुरा सोचा दा। इ'यै ले रिश्तेदार बी होंदे, डब्बा बी सारा निंगली ओड़दे ते बिच्चा सोचदे कदें एह्दा नेईं कारज होवे ते खरी गल्ल। ते जे तुसें इ'यै लेआ सोचे दा ते डब्बा कैह्ली लेआ? डब्बा बी निंगली ओड़ना ते ओह्दा बुरा बी सोचना। ओह् कंस। उद्धरा पूतना भेजी ओड़ी दी मारने वास्ते, उद्धरा गुलाब जामुन दा डब्बा निंगली। पूतना ने जैह्र मले दा दुद्धा आह्ली जगह, जि'यां कृष्ण गी गोदी च पाया ना, कालकूट नां दा जैह्र मलियै गेई दी। कृष्ण दे मूंहा बिच जैह्र आह्ला जि'यां सतन पाया, भगवान ने अक्खां बंद करियै ऐसी सीकर माटी, ऐसी सीकर बट्टी, पूतना तड़फन लगी पेई। पूतना दा किन्ना शरीर है? 6 योजन, 1 योजन च 4 करोड़। इत्थू कोलू लेइयै ते सांबे छड़ा पूतना दा शरीर। 6 चौका 24, 24 मील एड्डी पूतना। भगवान ने मारी जमुना दे कंढे, जित्थे सुट्टी ना, उत्थे बड़ा बड्डा बाग हा कंस दा, पक्के दे फल हे, साधुएं गी नेईं खान दिंदा। भगवान ने आखेआ, "जिस बूह्टे दे फल साधु ब्राह्मण दे कम्म निं आए, ओह् बूह्टे रक्खने कैह्ली न?" उ'नें बूह्टें पर मारी संडियै पूतना दे प्राण कड्ढी ओड़े। बड़ी बड्डी पूतना मरी दी पेई दी ते निक्का जेहा 6 दिनें दा कृष्ण छाती पर खेला दा। पैह्ले शुरुआत भगवान ने पूतना मारी। नारायण। पूतना ने बड़ा धूं दित्ते दा हा दुनिया। जिसलै बड़े बड़े बूह्टे डिग्गे, सारियां गोपियां, "कन्हैया कुत्थै गेआ, कन्हैया कुत्थै गेआ?" जमुना दे कंढे दौड़ियां, दिक्खेआ ते इक राक्षसानी मरी दी छाती उप्पर कृष्ण खेला दा। सारियां गोपियां गेइयां, ग्वाले ते मथुरा गेदे हे कंस गी टैक्स देन। गोपियां दिक्खा दियां, मरी दी पूतना कोलू बी डर लग्गा, इन्ना भयंकर रूप। कोई आखा दी, "तू चुक्की आन कृष्ण गी", कोई आखा दी, "तू चुक्की आन कृष्ण गी।" ओह्दी जुर्रत, शेर भामें मरे दा होवे, लाग्गे जाने दी दिल निं करदा, भामें मरे दा की निं। पूतना दे लाग्गे कोई निं ही जा दा, बाल खलारे, बड़े बड़े दंद, बड़ी बड़ी बांह्, बड़ी बड़ी लत्त, पूतना मरी दी उप्पर कृष्ण नच्चा दा ओह्दी छाती उप्पर। कोई डरदी अग्गें निं जा दी। इक गोपी आई जिदी उम्र 125 साल होई गेदी, ओह् बी दौड़दी डंगोरी फड़ियै आई। प्रेम बड़ा हा, सारियां गोपियां आखन लगियां, "तेरा इ'यां बी टैम होई गेदा ते जा तू चुक्की आन, जे तू मरी जागी ते केह्ड़ा घाटा पेई जाग।" पर कोह्दा मन करदा मरने गी महाराज जी? करदा कुसै दा कम्म? पिच्छे जे इत्थे बी सतवाह् करा दा हे कालू चक्का दे अग्गे, परमंडल आह्ले रस्ते च तकार, ते ओह् पिंडा दे बिच बड़ा बड्डा जंगल जेहा बने दा, पिंडा दे बिच जंगल। में आखेआ, "यार, ग्रां दे बिच तुसें इन्ना जंगल बनाए दा, सप्प कीड़े थुआड़े घरें औंदे होने, ते तुस इसी साफ निं करी सकदे?" आखन लगे, "महाराज जी, जेह्ड़ा इत्थूं दा पत्तर खुंडे, ओह् मरी जंदा।" "अच्छा, कोई मरेआ?" "ना, ना, ना, इसी कोई निं खुंडदा, ना कोई डाली बढदा, मरी जंदा।" इक बुड्ढा जेहा आया डंगोरी फड़े दे, होई गेदी ही ओह्दी कोई 90 साल उम्र। हिलदे हिलदे, महां, "यार, तू खुंडा हां पत्तर भला, तू मरना भला, चैक होई जाग कन्नै। कन्नै चैक पता लग्गी जा भी वाकई मरदा बंदा नेईं, क्योंकि तू इ'यां बी हून जा दा, इत्थै करना केह् ऐ?" आखा दा, "तू खुंडा हां, मी की खुंडा है? मी कोई मरना ऐ?" इन्नी मौत कोई प्यारी ऐ जिंद। महां, "फिर मी खुंडा?" आखा, "भाई, तू खुंडी सकना है।" महां, "लेआओ भाई दराटी, में बड्ढना।" में दराटी लेआंदी, पंज सत्त डालियां बड्ढियां। महां, "करो साफ इसी, मी कोल खड़ोते दा, जे कोई मरग ते मी जिम्मेवार।" आखन लगे, "शास्त्री जी, कक्ख बी निं होआ।" इत्थूं ते यार जेह्ड़ा पत्तर खुंडदा हा, ओह् मरी जंदा हा। शास्त्री जी ने ते डाह्लियां बड्ढी ओड़ियां, इसी कक्ख बी निं होआ। महां, करो साफ इसी, सारा पिंड लग्गो, इसी साफ करो। मी खड़ोते दा, जे कोई मरग ते जिम्मेवार मैं। महाराज जी, सारा जंगल साफ कीता। अज्ज दिक्खेओ, उत्थै सोह्ना मंदर बने दा, सोह्नी जगह बनी दी, साफ सुथरी जगह। ते खरे कदुआं दा जंगल मेरा। लकीर दे फकीर लोक महाराज, लकीर दे फकीर। कोई देवी देवता चांह्दा कि मेरे दुआले जंगल हो? दस्सो। हां, ओह् मरदा जेह्ड़ा उस बूह्टे गी बेचे ते ओह्दे पैसे खाए। जेह्ड़ा उत्थै साफ करियै कोई शैल जगह बनाए, उसी कु'न मारग? देवी देवता मारदे न? मरदा ओह् बंदा जेह्ड़ा बेईमान। ओह् साफ कराए, दिक्खेओ जगह बनी दी। खरे कदुआं दी पेई दा हा जंगल च। नारायण, नारायण। अस लकीर दे फकीर आं, लेकिन संत दुनिया गी भरमें चों बाहर कड्ढन आए दा, बैह्में चों बाहर कड्ढन आए दा। ओह् भरमें च निं पांदा। साढ़ा ते ओह् स्हाब होई गेदा, कोई सस्स ने मुड़ा ब्याहेआ, जनानी ने मुड़ा ब्याहेआ ना, ते ओह् लाड़ी आई ना जिसलै, ते बूहे च नमीं लाड़ी आई ते बिल्ली ही बचारी बेह्ड़े बैठी दी काली। उन्न सोचेआ कुतै बिल्ली रस्ता निं कट्टी जाए, उस बुड्ढी ने फटोफट बिल्ली उप्पर टोकरी देई ओड़ी ते लाड़ी ही झुंडा जू दिक्खा दी। ते मेरी सस्सा ने जिसलै मिगी अंदर बाड़ेआ हा ते बिल्ली खट्टी ही। नूंहा ने सस्सा गी निं पुच्छेआ, सस्सा ने नूंहा गी निं दस्सेआ, सस्स गेई मरी। जिसलै नूंह सस्स बनी, उन्न मुड़ा ब्याहेआ ते आखन लगी, "जाओ बिल्ली तुप्पी आह्नो, बेह्ड़े खट्टनी ते फिर लाड़ी अंदर बाड़नी।" उस कुला च इक रवाज बनी, इक रीत बनी बिल्ली खट्टने दी। जिन्न मुड़ा ब्याहना, उन्न गै बिल्ली तुप्पियै ते फिर खट्टनी। ते ओह् जिन्न पैह्ली ने खट्टी, उन्न ते इस करियै खट्टी भई बेह्ड़े बैठी दी, कुतै अग्गें पिच्छें निं होई जाए। लेकिन ओह् लोक सारे म्हल्ले दा काली बिल्ली तुपदे हे ते बेह्ड़े खटदे, फिर नूंह अंदर बाड़दे। उस कुला च इक रवाज बनी गेआ, इक रीत बनी गेई। बस, इ'यै ले अस लकीर दे फकीर आं महाराज। पता निं करा दे केह् आं, करी जा दे। अरे, जिस कर्म दा पता गै नेईं कि एह्दा फल केह् ऐ, उसी करना कैह्ली? इ'यै गल्ल कृष्ण भगवान ने सारे ब्रजवासियें आखी, "यार, तुस पूजा करदे ओ इंद्र दी, पर इंद्र कदें लब्भा तुसें गी?" हैं? लकीर दे फकीर, चलो प्हाड़ा दी पूजा करो जित्थै गवां चरदियां। महाराज जी, लकीर दे फकीर निं बनदे। सच्ची भक्ति करी, शुद्ध भक्ति करी। उस्सा समें महाराज जी, 6 दिनें दे भगवान पूतना मारी, पूतना गी ओह् मुक्ति भगवान ने दित्ती, जेह्ड़ी मुक्ति माता जशोदा गी दित्ती। जैह्र देन आने आह्ले गी भगवान ने बैकुंठ भेजी ओड़ेआ। सुखदेव मुनि आखा दे, "राजा, एह् मूर्ख लोक न, इ'यै ले कृष्ण गी नेईं पूजन, ते होर एह्दे कोलू शैल भगवान लोकें गी कुत्थूं लब्भना, जेह्ड़ा जैह्र देन आवा दा, उसी बी अपने घर भेजा। इ'यै लेआ भगवान लब्भग तुसें गी? जैह्र देने आह्ले गी तारा दा जेह्ड़ा।" कृष्ण दे चरण छोड़ियै में कुत्थै जां? कृष्ण गी पूजने दे बाद च भगवान ने 120 दिनें दे होए सड़कासुर मारेआ, 6 म्हीने दे होए तृणावर्त मारेआ, फिर भगवान ने अघासुर मारेआ। फिर भगवान ने इक दिन मिट्टी खाद्धी, माता यशोदा आखन लगी, "कन्हैया, तू मिट्टी खाद्धी, मूंह बाक।" जिसलै भगवान ने मूंह बाकेआ, अपने मूंहा बिच भगवान ने माता यशोदा गी सारा ब्रह्मांड दस्सी ओड़ेआ। बिच गै शिव जी बैठे दे, बिच गै ब्रह्मा बैठे दे, बिच गै सब कुछ बिच गै होआ दा। माता यशोदा चक्कर खाइयै डिग्गी पेई, "मेरे कन्हैया दे मूंहा बिच एह् केह् होई गेआ?" 6 म्हीने दा, साला दा कृष्ण जेह्ड़ा पूरी दुनिया अपने मूंहा च दस्सी बैठा ऐ। जित्थे कृष्ण ने यशोदा गी अपने मूंहा च ब्रह्मांड दस्सेआ, ओह् जगह अज्ज बी जमुना दे कंढे आ, उस जगह दा नांऽ पेई गेआ ब्रह्मांड घाट। अज्ज बी 10-10 रपेऽ दी उत्थों मिट्टी मिलदी। जमुना दे कंढे, जित्थै भगवान ने ब्रह्मंड काढ़े दा, जित्थै कृष्ण ने लीला कीती, उस जगह दा नाम उ'ऐ लेआ पेदा, ब्रह्मंड काढ़। उत्थै भगवान ने ब्रह्मंड दस्सेआ अपने मूंहा। यशोदा गी फिर पता नहीं लग्गा, मेरा कन्हैया भगवान। इक दिन यशोदा लगा कन्हैया दुद्ध पीन, लगा दुद्ध पीन, मां दा लगा दुद्ध पीन। माता यशोदा आखा दी, "बच्चू, दुद्ध तू मता पिया दा, कुतै बमार नहीं होई जाएं। बड़ा दुद्ध पी गेआ, कि'यां पचग?" जिसलै दुद्ध पियै भगवान ने मूंह बाकेआ, जमाई लेई, ते माता यशोदा केह् दिखदी? कृष्ण दे मूंहा बिच हजारां जीव जंतु उस दुद्ध गी पिया दे। माता यशोदा आखा दे, माता यशोदा गी कृष्ण आखा दा, "मां दिक्ख, मी थोड़े तेरा दुद्ध पिया दा हा, मेरे बिच सारी सृष्टि जो मी खन्ना, ओह् सारी सृष्टि गी भोग लगदा ऐ।" जिसलै अस भगवान गी भोग लान्ने आं ते पूरे ब्रह्मंड गी भोग लग्गी जंदा, पूरे ब्रह्मंड। फिर भगवान ने बकासुर गी मारेआ। इक बड़ा बड्डा बगला भेजेआ कंस ने कृष्ण गी मारने वास्ते। भगवान जमुना दे कंढे गे, उन्न बगले गी चुंझा दा फड़ेआ ते सैंटर च चीरी ओड़ेआ। जिसलै बकासुर गी मारेआ, सारे देवते कृष्ण उप्पर फुल्ल सुट्टा दे। उस बकासुर ने केईं बारी देवतें गी जित्ते दा हा। बकासुर पखंडी बंदे गी आखदे, जेह्ड़ा भगवान दे नां बिच पखंड करे, उसी लोक बगला भगत आखदे। भगवान दे नां च पखंड नहीं करना, सिद्धी सादी भक्ति करनी। जेह्ड़ा पखंड करदा, उसी भगवान नहीं दिखदा। जि'यां बकासुर गी, आखदे नहीं, बड़ा बगला भगत बने दा। बकासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने अघासुर गी मारेआ, वत्सासुर गी मारेआ, फिर भगवान ने काली नाग नत्थेआ। जमुना दे बिच 100 सिर आह्ला सप्प, जेह्दे 100 फिन न, काली नाग। महाराज जी, इक निक्का जेहा सपोलिया होवे ते साढ़े प्राण निकली जंदे। धन्न ऐ कृष्ण, 4 साल दा कृष्ण जेह्ड़ा 100 सिर आह्ले सप्पा पर नच्चा दा जमुना दे बिच। नच्ची नच्चियै गै सप्पा दा मूंहा चों लहू कड्ढी ओड़ेआ। काली नाग गी जमुना चों कड्ढेआ ते द्वारका समुंदर च भेजेआ। जमुना दा जल शुद्ध कीता, जमुना साफ कीती, काली नाग नत्थेआ। ओम नारायण। फिर भगवान ने काली नाग नत्थने दे बाद च धेनुकासुर गी मरवाया बलराम कोल। धेनुकासुर गधे दे रूप च राक्षस रौंह्दा हा। बड़ा सोह्ना ताड़ दा बन, जमुना दे कंढे, पक्के दे फल ना खंदा हा ते ना खान दिंदा हा। धेनुकासुर कंजूस बंदे गी आखदे, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा, ना ओह् आपूं खंदा ते ना कुसै गी खान दिंदा। कंजूस बंदे दा धन ते बुज्झी दी अग्गा च औरती व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते औरती नहीं देनी, ओह् देवतें कोल नहीं पुजदी। ते कंजूस बंदे दा पैसा भी व्यर्थ जाना। धेनुकासुर दा मतलब कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा। भगवान ने आखेआ कि कंजूस बंदा जिसलै मरियै जंदा ते गधे दी योनि च जंदा, रौंह्दा पिट्ठ ढोंदा फिर। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ जंदा। धेनुकासुर ना फल खंदा हा, ना खान दिंदा हा, बड़ा कंजूस। भगवान कृष्ण गे अग्गें, ओह् गधे दे रूप बिच जिसलै मारने गी आया, भगवान ने, बलराम ने इ'यां लत्तां फड़ियां, कृष्ण दे बड्डे भ्रा ने सिरा परा भुआंडरी कराइयै संडियै परे मारेआ, धेनुकासुर गी मारेआ। भगवान ने ग्वालें गी आखेआ, "जिन्ने फल खाने न, रज्जियै खाओ।" क्यों? कि टैंटा मकाई ओड़ेआ गेआ। आए दा गै भगवान इ'नें दुष्टें गी मारना हन, जेह्ड़े कब्जे करियै बैठे दे। देनकासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने केसी दैत्य गी मारेआ, प्रलंबासुर गी मारेआ, फिर भगवान ने ब्रह्मा दा मोह तोड़ेआ। इक दिन कृष्ण ग्वालें कन्नै बेहियै रुट्टी खा दे हे, गोल धारा बनाइयै। ग्वाले कृष्ण दे मुंहा च पा दे, कृष्ण ग्वालें दे मुंहा च पा दा। ब्रह्मा आया हंस पर बेहियै। ब्रह्मा ने सोचेआ, सुनेआ गोकुल च अवतार होए दा, चलो दिक्खी आचै भगवान दा अवतार होए दा। सारी सृष्टि गी रचने आह्ले ब्रह्मा गी नहीं पता लग्गा कि भगवान ऐ। ब्रह्मा आखा दे भगवान हैनी, भगवान गी लोक पड़दे करी करी भोग लांदे, घैंटी बजाइयै भोग लांदे। एह् कैह्दा भगवान ऐ जेह्ड़ा ग्वालें दे मुंहा च पा दा, ग्वाले एह्दे मुंहा च पा दे, खड़ोइयै रुट्टी खा दा, एह् भगवान ऐ? भगवान इ'यां गोल धारा बनाइयै रुट्टी खा दे, बंडियै खा दे। भगवान ने आखेआ, जेह्ड़ा बंडियै खंदा ओह् कदें गरीब नहीं होंदा, जेह्ड़ा चोरी खंदा ओह् कंगाल होई जंदा। कृष्ण बंडियै खंदा हा ते द्वारकाधीश बनी गेआ, सुन्ने दी द्वारका दा मालक बनी गेआ। ते सुदामा चोरी खंदा हा ते कंगाल होई गेआ। तुस भी बंडियै खा करो, शैल चीज होवे ते बंडियै खानी, चोरी नहीं खानी। चोरी खाने आह्ला गरीब होंदा। सुदामा चोरी चने खंदा हा ते गरीब होई गेआ, कृष्ण बंडियै खंदा ते सुन्ने दी द्वारका दा मालक बनी गेआ। तुस भी चोरी नहीं खा करो। आदत होंदी लोकें गी, केईं शैल चीज होवे ते हून स्याल इ'यां रजाई उप्पर सुट्टी लैंदे ते बिच खंदे रौंह्दे। एह् आदत भैड़ी, शैल चीज ऐ ते बंडी लैओ, जेह्ड़े कोल न उ'नेंगी बी मासा मासा देई लैओ। रजाई च मूंह देइयै नहीं खानी। सुदामा आंह्गर। कृष्ण बंडियै खा दा हा। ब्रह्मा ने सोचेआ, चैक करचै भला भगवान ऐ। ब्रह्मा ने सारे बच्छू चोरी करी ले कृष्ण दे। जिसलै कृष्ण बच्छू तुप्पन गेआ ते उन्नै ग्वाले भी चोरी करी ले। कृष्ण कल्ला रेही गेआ, सोचा दा बच्छू कुत्थै गे ते ग्वाले कुत्थै गे? हजारां बच्छू, ज्हारां ग्वाले। कृष्ण ने मंगन थोड़े गेआ, कृष्ण ने जमुना दे कंढे मिट्ठी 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 बंसरी बजाई। हजारां ग्वाले ते ज्हारां बच्छू कृष्ण दे शरीर दे विचों निकली गे, सेम उऐ ले जेह्ड़े ब्रह्मा ने लेई गेदा। हजारें दे स्हाबा। छड़ा कृष्ण ग्वाले बच्छू नहीं बनेआ, जेह्ड़े ग्वाले कपड़े पाए दे हे, धोतियां भी कृष्ण गै बनी गेइयां, कुर्ते भी कृष्ण गै बनी गेइयां, जेह्ड़े बच्छुएं गी घुंघरू पेदे हे, घुंघरू भी कृष्ण गै बनी गे। कृष्ण ने एह् लीला करियै दुनिया गी दस्सी कि दुनिया मियें बनाई दी ऐ ते मेरे विच गै आनी मिलनी। मिंटें दे विच ज्हारां बच्छू ते ज्हारां ग्वाले बनी गेआ। कृष्ण खेलदा रेहा, इक दिन नहीं, दो दिन नहीं, इक साल। साल नकली ग्वाले ते नकली बच्छू घरें जंदे रेह्, ना मावें कोलू पनसोए ते ना गवें कोलू पनसोए के साढ़े बच्छू न। असली ते ब्रह्मा ने संभाली ओड़े दे। इक साल भर कृष्ण दी लीला कु'न जाने, बड़ा बड्डा इंजीनियर ऐ महाराज, बड़ा बड्डा इंजीनियर ऐ। दिक्खो, हर बंदे दी शकल इक दूए कन्नै नहीं मिला दी। दिक्खो, भगवान कि'यै ले, बक्खरा बक्खरा नक्क, बक्खरी बक्खरियां अक्खां, बक्खरे बक्खरे रूप कृष्ण ने बनाए न। किड्डा बड्डा इंजीनियर ऐ ओह्। एह् संसार भगवान ने दस्सेआ। इक साला बाद जिसलै ब्रह्मा आया, ब्रह्मा दे घर इक रात बीतदी ते साढ़े इत्थै इक साल बीती जंदा। जिसलै ब्रह्मा सवेरे आया, भला केह् करा दा ग्वाला, दिक्खेआ ते खेला दा ग्वाले च, मस्त होए दा। ब्रह्मा ने सोचेआ, "मी एह्दे ग्वाले सपाली ओड़े दे, बच्छू सपाली ओड़े दे, कुत्थों लेई आया?" जिसलै ब्रह्मा गुफा च जंदा ते उत्थै बी हैन, इत्थै बी हैन। ब्रह्मा ने सोचेआ, "भगवान, एह् रब्ब ऐ।" इक साला बाद ब्रह्मा असली ग्वाले ते असली बच्छू लेइयै माफी मंगन गेआ कृष्ण कोल। माफी मंगी आं। जिसलै माफी मंगन गेआ ना, आखन लगा, "कृष्ण, मिगी माफ करी ओड़।" राजा परीक्षित पुच्छा दा, "गुरु जी, एह् केह् लीला कीती भगवान ने? बच्छू बी बनी गेआ, ग्वाले बी बनी गे।" तां लोक वृंदावन दी धरती पर बिलदे न, उत्थूं दी मिट्टी मत्थे गी लांदे न कि जिसलै इक साल भगवान बच्छू बनेआ हा ते भगवान ने जीभा कन्नै ओह् सारी धरती चट्टी ही। जेह्ड़ी धरती भगवान ने जीभा कन्नै चट्टी दी, ओह् क्यों नहीं पवित्र होग? तां उत्थूं दी मिट्टी मत्थे गी लांदे। बच्चू बनियै। उस्सै मौके भगवान सुखदेव आखा दे, इस करियै इक दिन कृष्ण दुद्ध पिया दा हा, यशोदा ते गोपियां दिक्खा दियां हां, गवां दिक्खा दियां हां, उ'नें दिक्खेआ, कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पियै साढ़ा जन्म सफल होई जाए। भगवान ने आखेआ, चिंता निं करो, इस मौके में लीला पुरुषोत्तम आं, में कल गै लीला करी ओड़नी। बच्चू बनियै भगवान ने गवें दा दुद्ध पीता, ग्वाले बनियै भगवान ने गोपियें दा दुद्ध पीता, मनोकामना पूरी करी ओड़ी। गोपियां बी खुश होई गेइयां, ग्वाले गवां बी खुश होई। प्रभु आखा दा, कुसै गी नाराज निं करना एह्कड़े अवतार दे विच। ब्रह्मा ने माफी मंगी आनियै, असली ग्वाले, असली बच्चू वापस दित्ते, जेह्ड़े नकली ब्रह्म भगवान ने बनाए दे, फिर अपने विच समाई। ज्हारां बच्चू ग्वाले बनियै भगवान ने एह् लीला करियै दस्सी, दुनिया मी ते बनाई दी ऐ, एह् सब मी बनाई दी ऐ। मैंटें विच, एह् बी निं कोई टैम लाए दा, सकैंटें दे विच। फिर भगवान ने इंद्र दा अभिमान तोड़ेआ। इंद्र 7 दिन ते 7 रातां बरखा बरहांदा रेहा, जोरें दी बरखा बरदी रेही। भगवान ने चीची उंगली उप्पर 27 किलोमीटर प्हाड़ चीची उंगली उप्पर चुक्की लेआ। 27 किलोमीटर प्हाड़, 7 साल कृष्ण दी उम्र ऐ, 7 सालें दा बच्चा 27 किलोमीटर प्हाड़ चुक्की सकदा? भगवान दियां लीलां गै ऐसियां न कि दुनिया गी पता लग्गे कि भगवान ऐ, बंदा निं करी सकदा एह्कड़े कम्म। 100 सिर आह्ले सप्पा गी नक्की ओड़ेआ, फिर बी निं लोकें गी पता लग्गा दा कि भगवान। 7 दिन ते 7 रातां इक प्हाड़ चीची उंगली उप्पर चुक्की लेआ गिरिराज भगवान। जिसलै इंद्र कोलों पानी मुक्की गेआ ते फिर भगवान ने 7 दिनें बाद ओह् प्हाड़ छोड़ेआ खाल्ली। फिर इंद्र ने माफी मंगी, इक गौ गिफ्ट दित्ती भगवान गी। भगवान दा अभिषेक कीता, जित्थै भगवान दा अभिषेक होया, गोविंद कुंड बनी गेआ। बोलो गोविंद कुंड भगवान की जय। इंद्र दा अभिमान तोड़ने दे बाद च फिर भगवान ने गोपियें दी मनोकामना पूरी कीती। इक रात भगवान ने 6 म्हीने दी करियै गोपियें कन्नै रास रचाई। इन्ना चिर दिन निं चढ़न दित्ता जिन्ना चिर गोपियें दा मन निं भरोचा। उत्थै शिवजी बी गोपी बनियै आई। इक रात 6 म्हीने दी करियै। जिसलै गोपियें दा मन भरोची गेआ रास रचांदे रैंह्दे, फिर भगवान ने ओह् रास बंद कीती। गोपियें दी मनोकामना पूरी कीती। जिसलै सारियां लीलां भगवान ने कीतियां, कंस गी शक पेई गेआ कि देवकी दा अठमां पुत्तर ऐ, जेह्ड़ा जा दा उसी मरी जा दा। एह् भगवान, इसी कि'यां मारेआ जाए? कंस दे सलाहकार आखा दे, इक छिंज करा ते छिंजा दे ब्हाने कृष्ण बलराम गी इत्थै सद्द ते बन्नियै ते मारी ओड़गे। सुखदेव मुनि आखा दे, राजा, हून कंस मौत गी घर बनान लगा। कंस ने बड़ी बड्डी छिंज रचाई, उस छिंजा दे ब्हाने कृष्ण बलराम गी बुलाया। जिसलै कृष्ण बलराम गी घर बुलाया ना, भई छिंज दिक्खन आओ, ते छिंजा दे ब्हाने मारगे। सारी दुनिया छिंज दिक्खन आई दी ही। भगवान जिसलै आए छिंज दिक्खन, ते भगवान ने पैह्ले इक हाथी मारेआ, फिर बड़ा बड्डा कंस दा धनुष तोड़ेआ, कुब्जा तारी, कुब्जा ने टिक्का लाया, भगवान ने उसी तारी ओड़ेआ। फिर भगवान कृष्ण ने कंस दा धोबी मारेआ, दर्जी तारेआ। फिर भगवान गे ना छिंजा दे विच, चाणूर मुष्टिक दो पहलवान मारे। फिर भगवान ने कंस मारेआ। कंस मारने दे बाद च भगवान ने अपना राज आपूं निं लेआ, मथुरा दा राज कंस दे पिता उग्रसेन गी देई ओड़ेआ। आपूं निं राजा बनेआ, अपने माता पिता गी जेला चों बाहर कड्ढेआ। अज्ज दी कथा गी इत्थै विराम। कल भगवान दी 16,108 ब्याह करगे, बड़े धूमधाम कन्नै। कल भगवान दे ब्याहें दी कथा बड़ी सुंदर कथा ऐ, इस करियै कल सुंदर कथा तुसें सनागे। अज्ज कथा गी इत्थै विराम, क्योंकि मैं कुतै अज्ज जाना ऐ, जल्दी ऐ, इस करियै मैं थोड़ा शार्टकट च कथा करी ओड़ी। कल तुसें विस्तार दे विच कथा सनागे। कल एह् कथा मुक्की बी जानी, कल लास्ट दिन ऐ, कल बड्डा भंडारा ऐ। कल तुसें सारें सन टब्बरी दा, अग्गें इक इक जना औंदे हो ना, कल सन टब्बरी टैलीफोन करी ओड़ने रिश्तेदारें गी, "आई जाओ, साढ़े भंडारा चला दा।" संटब्रीताम कल। तो इस करियै कल कथा भगवान दे 16,108 ब्याह कि'यां होए हे, पूरी कथा सनागे। राजे परीक्षित गी मोक्ष कि'यां मिलेआ हा, कल कथा सनागे। आओ हुन लास्ट इक भजन गाने आं ते फिर ओह्दे बाद च आरती करिए। पंडित जी आरती त्यार करो, फिर ओह्दे बाद च भजन करिए। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। जद हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। हरि बोल श्री राधे। हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। जय हो। शाम दी खातिर नच्चना पैंदा। कोई गोरां दे सामने नच्चना पैंदा। गोरां दे दुआरे नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा। गोरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ, हाय। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। ताली सभी गाइए, हरि बोल। जब आप मिलाए अखियां ते अथरू वग जांदे। जब आप मिलाए अखियां ते अथरू वग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। हाय, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सभी बड़े भाव से हरि बोल। जय हो। श्री राधे। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी। हरि बोल। हाँ, लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। हरि बोल। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा। भाई, इक गल्ल सुनी लैओ, जेह्ड़ी उसलै वृंदावन रास होई, ओह् अज्ज इत्थै चौधरी कॉलोनी च होआ दी। जय श्री राधे। जय। हरि बोल। हरि बोल। जय मुरली वाले की। जय हो। द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। ओए गुरां दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। गुरां दे द्वारे अज्ज नच्चना पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ये अपने गुरां लई हार बनानियां, ओए अपने गुरां लई हार बनानियां। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। श्री राधे। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, श्याम दी खातर नच्चना पैंदा। हरि बोल। गुरां दे सामने नच्चना पैंदा, गुरां दे द्वारे नच्चना पैंदा। ओए सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। हाय, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जद श्याम नाल यारी हो जांदी, जद श्याम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। राधे। हरि बोल। हरि बोल। हे गिरधर तेरी आरती गाऊं, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, श्री श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे, चरणों से निकले गंगा प्यारी। ओ चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। ओ जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, ओ श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता। ब्राह्मण की जय। सर्व